मोर दीवाना चले आबे ना, मोर पिरोही चले आबे ना। मोर दीवानी चले आबे ना। मया के गोठ गोठिया लेबो ना। अई आवत हव। मया के गोठ गोठिया लेबो ना। ये गोठिया लेबो ना। ये गोठिया लेबो ना। मोर दीवाना चले आबे ना। मोर पिरोही चले आबे ना। सुरेश। हाँ गुरुजी। तैं जानथस? हाँ। हमार घर के बात ला तैं खुद जानत हस। सही बात, सही बात। आय? हाँ। एक झन लइका। हाँ। आय? अउ एक झन ओखर अम्मा हे। सही बात। दूसर ले तीसर नइ हे। हाँ। सही बताए नहीं? एकदम छोटे परिवार हे गुरुजी आपके। अब मैं कोनो मेर गेंव त हाँ, वो हा देखत रहिथे। सही बात हे। जब ले तुमन घर में जाहू तब ले खाना नइ खाय हो। पतिव्रता नारी हे वो तो गा। हाँ। ए दे मैं जावत हंव। हाँ। काबर अपन घर के बात हा अपने तक के रहिथे। बिल्कुल, बिल्कुल, सही बात। बताबे त सामने वाले हे, हाँ, हाँ। पड़ोसी हे। बिल्कुल, बिल्कुल। ए दे मैं आ गेंव। कइसे काजत बर चिल्लात हस? ए दे पानी, गोड़ ला धोवा। ले, अइसने सब झन देवत हे पानी। तैं जानबे गुरुजी। आय, बढ़िया नाम कमात हस। अइसने सब गांव बस्ती के मन देखत हे, सब झन अइसने पानी देवत होही, आत होही। कोनो मिल ले। अतेक कल तोला का टेंशन हे कथंव मैं? सुन ना, तोला मैं पानी थोरे दे हंव। लोटा काबर ढुलगिस हे, हमर दुनों जामा जोड़ी के प्रेम ह कम हे। हैं? जेन दिन नवा नवा आवा, आधा लोटा देवा तेनो भरत रहिसे, दिन दिन जात हे, दिन दिन खंडित होत जात हे। हवा कुछ संसो फिकर गोठिया लेतेन जामा जोड़ी कहिके। मोला? तव? ले बता, मोला संसो फिकर नइ हे, एला हवय सब चीज के संसो फिकर। एती बर आ। हाँ। ए बता, हाँ। का चीज के संसो फिकर मोला नइ हे, तेला बता। एक झन हमर लइका। त एके झन तो हवच। नान नान के ओखर बर बिहाव कर दे हन ओ। हे नहीं? ओला सब जानत हे, गांव बस्ती हे। हाँ? हाँ। त ओखर पठौनी ह बांचे हे, गवन हव। त लइका ह आज सुधरय न काल सुधरय। त ओही ला पठौनी कर देते, अइसे कहिके सोचतेन कहिके, ताय होय बात ह। अभी नइ करन। काबर? तोला का चिंता हे? रात दिन ओती जाथे, ओती घूमथे, हवय एको ठन डोलिया डांगर के देखे के, कांदी के भूसा। ब्रेक लगा। हाँ। बाप के सिखोय कोन होथे? बेटा हो। अउ महतारी के सिखोय? बेटी। तब बेटा काखर हे? बेटा ह मोर हे। ले, बेटा ह एखर हे। अउ मोर नो हे? तोरो हे वो। सिखोय एको दिन बइठ के, जइसे बात हे बेटा, देख काम ले करबे। आय, हम किसान घर जनम धर के आय हन। पढ़त लिखत रहिसे। हाँ। ओतका दिन ले तियारे नइ रहेन ओला बूता काम। हाँ। आय, एदे पढ़ लिख के होशियार होगे। हाँ। अब बेटा हर करही वो काम बूता। त एदे लइका ला बलावत हंव, नहीं तहीं बला ले, ओला ओखरो परीक्षा देखबो। ओ लइका का बुद्धि बताथे। लइका ल तैं बला। हाँ। अरे दद्दू, आ बेटा, अरे हम तो शनि गिरह सन बातचीत होत रहिथन बेटा, तोर बाबू संग रे। सुन ना। हाँ? वो हा लइका के नाव से नो हे। तब? तैं मोर बर टेंशन रखथस हमेशा। काबर तोर बर टेंशन रखे हंव? हाँ? ए सेंदूर भरे हे, बहाबर चूरी काखर हे, तोरे से ताव। हैं? आन घर होतिस न माई लोग मन के बोली। सुन ना, सुन ना। हाँ। आन घर होतिस त रोज मार खाते। तब एको दिन नइ मारे छो, आन मन मोटाथे कहिथे, का दिन मारे कर ना? काबर मैं कभू जीवन में मारे नइ हों, मारहूं काबर मैं, हाँ? हाँ वो। ओखरे सेती तैं चढ़े हस। हाँ, मैं चघे हंव। हाँ। थप गोठिया। अरे, तुंहर जतका परिवार हे, ततका खानदान तुंहर ना, फड़बाज खानदान के आव तुमन। देखत हव दीदी बहिनी हो आय, ओइसने कोनो कहत होही ओ, सबके पति देव दाई देखत हस, मोला कहत हस, फबथे ओ, मोर खानदान अतका। मैं का बतावंव तोला, ए काखर घर के, मोर मइके के नइ दे। काजत हे। ए ह कुर्सी ह। तोर मइके में दे। त? ए, चप्पल ला दे, रहा, मोर भैया ले से। यही में तेरे लगाम ल रख ले। हाँ। ये बता, सब कपड़ा लत्ता ल तोर मइके ह पुरोवत हे। हाँ। एक काम कर, जा न 1 लाख लाबे, लइका के बिहाव करबो, जा ला। तब मैं जानिहां तोर मइके देथे कि। त नहीं देही कहिके परीक्षा लेथस का हो? अला। आय? 1 लाख लाबे। फोन करन दे, तत्काल भेज दिही तोर खाता। ले तो। ले रात ला हो चल निकल तैं बला। हाँ। हम लइका के नाव लेके झगरा नहीं होवन, काबर गांव बस्ती सब हंसही। हाँ हो। सही बात आय नहीं? क्या? ले चल बला। ले मैं बलावत हंव। ए दद्दू रे, आ बेटा रे, लिया बेटा। ओइसने तहूँ बहरूपिया रहे, आ रिश्ते में का ओखर ओखर घर बइठे जादा जावय। अति घर म नहीं रहे। अब कतका दुख ला तोर बतावा हो ईमान। अब तेन घर ले जाए नहीं, दू चार दिन म बइके बर जा कबे तभो नहीं जाए। काबर जाबो? अबे तीजा पोरा बर एखर भाई सारा आ रिस तभो नहीं गइस। त लइस नहीं तोर नेंग ला, आय? त घर मत लइस। फरहार धर के लइस हे, अतकन ठेठरी खुरमी लइस हे, बरा लइस हे, चीला लइस हे, अउ का चीज के कमी? जाते त तोर गोबर खरसी कोन कर दी? चार ठी गाय गरू हे तेला। ओला मैं मानत हंव, ओखर सेती ते जास नहीं। नहीं जात मतलब मोर घर ले नहीं टरय। ए दर जहाँ ना, 12 महीना बिना नहीं आवा वो। कोन हा? मैं हा। मोर बहू आ जही ओतका ले। हाँ, वो दू चार दिन बने गोठियात हस तहूँ हा। त बहू आही त महूँ सुख नहीं करिहां वो। ले चल बला तो। हाँ, दद्दू आ ना रे। ए टूरा रात दिन बहरूपिया वो। आ बेटा, आ रे। सुन ना। हाँ? लइका ल जतका चढ़ा हस तैं। मैं हूँ। त? ए दाई, मोर कसौटी त ओतका पने तोर कस उल्ला होतिस ना, अउ का नहीं होतिस। मैं कइसे, का करत हंव तेन म मैं उल्ला हंव ले बता। जाथस तेन गाँव म 2 दिन 3 दिन रहिथस, आय? मोला ते घर ले झन जा गा, 2 साल होगे मइके नहीं देखे हंव, आय? त मोला नहीं लागत हे यो। अब इच्चे ने एखर गोठ ल करे हंव, तीजा पोरा बर लेवा ला रिस तेन म नहीं गिस केहे हंव, अब मोला नहीं भेजस कहत हे। ए टूरा नहीं होतिस ना, हाँ। तोल मैं कहाँ रखतेंव? भगवान कसम महूँ नहीं रहितेंव, मोर बर तो दाई। अब का बतावा तोला, बड़े भी हे देखा सेती। नहीं, नहीं, नहीं। घोंघा वाले सुरेश कथे चल वो। सुन ना। हाँ। तैं है ना, तैं है ना। हाँ। तोल बताहूँ ना तो ज्यादा हो जाही। ज्यादा काय होही हो, जावा जोड़ी बोली अइसन धरही दाई पति पत्नी ना तो जीजा है, गोठिया। ए है ना। लइका आगे का एक घाव देखिस त हमन कर लिस हे। अब एखर का दुख ल गोठियाबे। आन मन तो 10 खेप ले जाथे। हमर दुनों झन के भगवान घर ले जुड़ेच रहिस हे ओ करम किस्मत। ले चल लइका ल बला। हाव। आ ना रे। एहू टूरा अतका हुसियार हे बहिनी, बोला बर फेर बहू आही तभे सुधरबे रे। दद्दू आनंद रे बेटा, पानी दे नहीं पा रे, पा परत हस। ए दे रे, सोरवंतीन पानी दे दे, कही मेरे दे, गवा हे। ए हा। आ तो, अब एखर बात ला कहिथंव, त एक ठन बोकरा लारिस हे, खाबो कहिके। मैं हा ढीले, अब पत्तल लारी टोर के, अब मोर नाव लेवत हे बेटा, तोर बाबू के बात ला झन धरे कर। ए रे। चारा लारिस रे, आमा पत्ता। ए दद्दू, तोला काहे तोला फिकर हवय रे? पढ़ लिख के तैं तैयार हो गेस, आय? पढ़ लिख के तैयार हो गेस, त इसने घूमत रबे। नहीं रे, तोर दाई बहरूपिया त इसने तहूँ मत हो ना। नहीं बेटा, सब दिन कमा, लइका काखर अस? देह बात। लइका मोर नोहच रे। हाँ बेटा, देह बात। हाँ। कोन हा? एला 9 महीना तक ले घर ले नहीं निकाले रे। सुन ना बेटा, तैं होच ना, तोर बाबू खर्चा ल पूछबे ना, 2 लाख पूरा खर्चा करिस मोर एक झन एक बेटा, तैं नहीं जाने। देख बेटा, पढ़ वो बात इहाँ तक राख, लइका हा बाप के सिखोय मानथे। हाँ। अभी तोर नहीं चले। हाँ। ते माइक ले। लेवा गोठियावा। तोर दाई कहना हे। हाँ बाबू। वो कहत हे, अतका जिन ले ते पढ़ लिख लेस, होशियार हो गेस। हाँ बाबू। अउ तोर नानपन म शादी हो गिस। कतेक जड़ म गा? शौक शौक म गा, बचपन म गा। मतलब पर्रा म हमर पर गे रहिसे? नहीं, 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 थोड़कन होशियार। अच्छा, होशियार होके बात कह दे। जैसे अंगली धर के चले सीख गे रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। सुने? हाँ। त एक ठन नेंग ह बाँचे हे रे बाबू। का नेंग ह गा? बहू घर म नहीं आहे रे। त ले आथन त गा? नहीं। तैं ह जब तक ले दू पैसा कमा के नहीं लाबे, तब तक ले वो नेंग ल मैं नहीं ए करंव। बाबू। हाँ। तहूँ विचित्र गोठियाथस गा। अतेक हमर खेती खार हे, तेला काय करबो? का चीज? वो सब तोरेच ना। हाँ। आय? हाँ। त एक दिन काम देही भविष्य में। अरे काम देही गा, अरे कमाए नहीं सकन त अधिया दे देबो। अरे कुछ तो मिलही हमला। वो बात ठीक है। हाँ। लेकिन अपन पैर में ते खड़ा हो गए त कम से कम कुछ रुपया पैसा कमा लेते, ओखर बाद में घर गृहस्थी तोर जुड़ही। मतलब पैसा के तोला जरूरत है? हाँ जी। तब अते खेत खार के पैसा ल का करथस गा? वो सब माड़े है। अब ये साल तो दुकाल परे ही, अउ त ये तोर दाई ल नहीं देखत हस अभी, एला अउ जवानी लहुटत है। का हो गए? एती आ। सुन ना। कोन हा? तैं ओला सिखोवत हस, अच्छा अक्कल बतात हस तैं। कोन हा? दाई। ए रे बाबू। हाँ। तैं मोर बात मानबे धुन एकर, तेला पहिली एक ठन बात बता। अब बड़ा विचित्र। दू ठन है, दू झन महतारी बाप हवन, बात काखर तैं मानबे? नहीं गा। काखर रथे दूधी ठक कथंव गा। हाँ। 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 दूनों के बात ला मानहूँ। जनम दूनों दे हवा। हाँ। मैं तोर आंव। हाँ दाई तोर आंव। 9.5 होय वो। अरे दद्दू। ओए। मोर बात मानबे, मोर बात मानबे, हाँ। त तैं कमाए ल जा। मैं दाई के बात मानहूँ दाई वो। तहाँ पठौनी ल करके ले आते। मैं तोर बात नहीं मानों। ठीक कथस दाई, त बढ़िया वो। सुन ना बेटा। हाँ। अब तोर बाबूजी के चलही, मैं नहीं बोला। अब जब तक बोले तब तक बोले बेटा। सुन ना, तुंहर दूनों झन के सलाह है ना, त तहूँ नहीं राखों, ओखरे संग तहूँ जाबे। भाई लइका ल ते अक्कल बताथस त ते ओखरे संग म जाबे। त एक ठा काम करथन न गा। कइसे? दाई ल भेज देथन ठेकादारी म। ए ह तो डाले लहुट के नहीं आय, तोला बता। हमन तो दुए से कमाबो, दाई ल देखी ठेकादार है ना, तेकर 1000 रोजी लगा है। हाँ। काला, तोला जसथे रे। तोला जाना है, तोला रुपया पैसा कमा के आना है, तेखर बाद म तोर नेंग होहय। मोला भेजबेच? तोला जाए ल लगही। दिमाग फैलथे। एक ठन काम अउ करबे। हाँ। एक ठन काम अउ करबे। का काम? तैं जाए बर जाबे। हाँ। लेकिन अपन मेहनत से पैसा कमाबे, काखरो चोरी ल बांचबे, अउ काखरो संग झगड़ा लड़ई ल बांचबे, दू ठन काम ले बांचबे। बदनाम मत लाबे। देख बाबू, नाम कमा के आबे। ए गांव म आज 50-55 साल के उम्र तोर हो गे। कतका हमर इज्जत होवत हे गांव म। है ना? छोटे बड़े सबो कोई कथे, "ए फलनवा के बेटा, ए फलनवा ए।" छोटे बड़े सबो घर म आगे हे त अमर हे गा, गांव म संसार म अमर हे भाई। सबो बइठारत उठारत हे। कहात हंव तेन बात ल त ध्यान म रखबे। हाँ बाबू। सुने? हाँ। अउ तैं ए डहर के सुरता मत करबे। काबर, जब तक ले तोर हाथ म रुपया पैसा नहीं होही, तब तक ले देख बाबू, मैं कवर्धा शहर असन ल घूमे नहीं हों गा, अउ मैं कहाँ परदेस जाहाँ बाबू, तहूँ अरे, मोबाइल के जमाना हे, लोकेशन देख के आदमी दुनिया म भारत म निकल जाथे। अइसे? त मोला भेजबेच परदेस तैं ह। अभी कहाँ गे रहेन अगले साल? कहाँ उड़ीसा ल देखे नहीं रहेन? हाँ। लोकेशन म गे हन। हाँ बाबू, दुनिया पहुंच जाथे लोकेशन म, वो बात अलग हे। तैं ह तोला जेन मेर जाए के शौक, तैं रायपुर जा, कवर्धा जा, जेन मेर तोला काम मिल जाए। तोला पैसा अच्छा मेहनत करके तैं पैसा कमा के लाबे। लेकिन मैं अउ जब तक ले 1 लाख धर के नहीं आबे, तब तक ले घर म मत आबे। हाँ, वो 1 लाख होय चाहे मत होय, मैं 6 महीना म आहूँ दाई वो। सुन ना बेटा। मैं ज्यादा दिन नहीं रहंव तोला छोड़ के। तैं ह ना? हाँ। 4 महीना, 2 महीना रहिबे तहाँ आबे। मैं 6 महीना म घर आहूँ। हाँ बेटा, आबे गा। हाँ। हाँ, हाँ। अउ सुन ना बेटा, हाँ। एक ठिया तोला बता रहन, रहन, रहन। अउ बाकी ला, बाकी पैसा ल कोन दे हे? मैं अपन मइके ला के देहूँ। तोर भाई दे हे? हाँ वो, मैं देहूँ। मामा ल कहिहँव, 10-12 ठक बड़े बड़े बोकरा मन हे, तेला बेच कहिहँव। बेच दिही बेटा, ले जा बाहर म अउ दिमाग फैलथे गा। सुन ना, हाँ। एला समय ज्यादा मत कर। हाँ। काबर टाइम नहीं हमरो मेरन। हाँ। सुने, जल्दी कर, एखर समय आ जाही, तेला आय ल पड़ जाही। हाँ। ए दे बेटा, पैसा धर ले, ले जा। हाँ। दाई ददा बोलत हे बेटा, तोर पाँव म कांटा नहीं गड़े गा। तैं ओभर पैसा मत देबे। काबर हो? आजकल जमाना खराब हे। त कागज गाड़ी मोटर के पुरता दे। हाँ। 6000 दे दे, 6000। 6000 म चल दूहूँ गा। 3000 म तोर गाड़ी खर्चा। हाँ। 3000 ला खाबे पीबे। काम कहूँ नहीं मिलिस, उहाँ चल देंव त कइसे करहूँ? तब मैं फोन पे मोर में करवा लेबे। अइसे? तैं नंबर ला जानत ते हस। जानत हँव बाबू। लेकिन काम रही तभे लगाबे, फोन मत लगा। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, नहीं लगावँव। लेकिन दू ठन ला तोला बाँचना हे। हाँ। बदनाम ले बिल्कुल बदनाम करके नइ आवँव बाबू, जइसे गाँव म हन तइसने रइहँव। नाम हमर अमर हे। अमर हे त वइसने सब दिन रहे। हाँ बाबू। ले चल दे तो। सुनत हस बेटा दद्दू, तोर बाबू ह कतका बोलिस हे दे देबे कहिके? 6 वो। ए दे 7000 दे हँव। 7000 देथस। हाँ, एला धर बेटा, जा। अरे, 1000 ला बचा के लाबे, ओखरे संग म मिला के। हाँ बाबू। अउ सुन ना, हाँ। नशा पानी कुछ गुटखा मत खाबे, अउ कुछ अउ नशा पान ला मत करबे, ओतका ल तोला बाँचना हे। तैं जानथस बाबू, मैं आज तक जानथस, एक तो तोर अम्मा हे ना, इतना नशा वाले बे, खैर काला मैं बतावँव, एक ठन गुड़ाखू डबिया हे ना, 2 दिन नइ पूरे घर में। का करबे, सब नशा ही सबसे जीवन के नाश हे बाबू। ले ठीक हे, ले जा, आशीर्वाद हे, लेकिन दू ठन काम ले तैं बचा के। हाँ बाबू। चोरी मत करबे। हाँ। काकरो संग झगड़ा लड़ाई मत होबे, अतका बात ला। हाँ, तैं चिंता मत कर। तहूँ फिकर मत करबे। अब मैं हा जानिहँव अपन जी ला, काय फिकर करिहँव, रोज के फोन लगाबे बेटा। सुन ना, हाँ। तोर दाई के पाँव झन पर। काबर? अइसने बात। काबर गा? ये ऊपर आंसू खेव रे। रोवन धन कइसे करबे? ले चल जा। हाँ, ले दे, मैं जात हँव। अब तैं हे ना, जादा चिंता फिकर तहूँ मत करबे। नइ करँव वो। काबर? एक तो तैं अउ लकड़ी अस सुखा जाबे। मैं हव। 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 ले चल, ठीक हे, ते मैं अपन काम म जावत हँव। हैं? अउ तैं घरेच म रबे। अउ त घर ले मैं कहाँ जाहूँ? काखरो घर बइठे ल जाबे, तैं सोच लेबे। ए जा, तोर बर ना उरिद के बरा बनावत हँव। ओही जादा चाहथस तैं। दाई वो। का रे? आ तो। का बेटा? तैं घरेच म रहिबे, बाबू ल सामान बर भेजबे। तोर बाबू ला सामान बर भेज। हाँ। त कस बेटा, मैं घर म नइ रइहँव, त तोर बाबू राख के मैं सामान लेहँव रे, फबथे। हाँ, त मत निकलबे बाहिर म। नइ जावँव बेटा, नइ जावँव रे। हाँ, वे तो मैं जात हँव। हाँ। हाँ, दाई पाँव परत हँव। आनंद रह बेटा, तोर पाँव काँटा नइ गड़य बेटा। अपन रस्ता आबे, अपन रस्ता जाबे बेटा। हाँ, दाई, हाँ। हाँ। ए दे मैं जात हँव। हाँ। हाँ। चल सहर जाबोन गा भइया, चल सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के सहर जाबोन। चल सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के सहर। चल सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के चल सहर जाबो गा। सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के चल सहर जाबो गा। जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के चल सहर जाबो गा। चल सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के चल सहर जाबो गा। या, तहूँ मन आए हव का गा? भांचा? भांची वो? कहाँ हे तोर पापा ह, भांटो ह वो? स्टेशन म तुहू मन बइठे हव, तहू मन जात हव का वो? बिकट भीड़ गा। एक तो पहिली बार मैं सहर आय, बिलासपुर सहर, अब स्टेशन ला देखबे त कतेक भीड़ हवय। ये वो भइयो मन जात हे, अइसे लगत हे। अब मोला ना इहाँ से टिकट कटा के भोपाल जाना बहुत जरूरी हे। चल सहर जाबोन गा भइया, गँवई ला छोड़ के सहर जाबोन। चल सहर जाबोन गा भइया, गँवई ला छोड़ के चल सहर जाबोन। सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के चल सहर जाबो गा। चल सहर जाबोन गा भइया, गँवई ल छोड़ के चल। चल शहर जाबो। यही मेर मन पता लगाना चाहिए, काबर आ गे स्टेशन म। भैया, अउ तुमन आगू जाहा का गा? कानपुर डहर जाहा? चल, कोई बात नहीं, मैं इहे तक रइहूँ, भोपाले तक। अब मोला एक ठक, अब इहाँ आगे त कमरा के जरूरत हे, मोला कमरा के एक ठक पता लगाना चाहिए। या भैया जयराम गा। अरे मोला, मैं परदेसी आदमी हूँ। कइसे जी? मोला एक ठक कमरा के जरूरत रहिस हे। कहाँ के रहने वाला, कहाँ अता पता तोर? मोर पता कबीरधाम जिला, सुने होबे, छत्तीसगढ़। हाँ। भोरमदेव खिरसाली। हाँ, हाँ, हाँ। मैं उहे के रहने वाला हूँ। अकेला हस? हाँ, अकेला हूँ। के महीना बर लेबे? आय? के महीना बर लेबे किराया? मैं कम से कम पाँचे महीना बर लूहूँ, ज्यादा बर नहीं लेवंव। अइसे का? हाँ। एक ठो रूम खाली हे, मिल जाही। मिल जाही ना? आप मन के आधार कार्ड? हाँ, मैं सब जमा कर दूँ। अइसे का? हाँ। मिल जाही, मिल जाही। कमरा कौन सा नंबर में हे? तीसरा मंजिल में हे। तीसरा हे ना? हाँ। तो मैं तीसरा में जात हूँ। हाँ। अउ वहाँ के व्यवस्था देख के फिर मैं देख ले। ठीक हे। देख ले, देख ले जाके। हाँ, ये तो मैं जात हूँ। कमरा नंबर तो बड़ा बढ़िया हवय, हर व्यवस्था लगत हे, पानी वानी सबो हवय, टंकी भी हे ऊपर म छत म, अउ टंकी भी हे, पानी भी हे। अउ मोला कहाँ जाना हे जानथस? मोला काम के खबर लगाना जरूरी हे। आगे हव अउ कमाना जरूरी हे। बाबू कहे हवय, कम से कम मेहनत से लाख रुपया लेके आबे, तभे घर में आबे, नहीं तो इहाँ मत आबे, अइसे कहिस हे। तो मोला इहाँ काम कोन मेर लगथे चौक म, मोला पहिली पता लगाना चाहिए। भैया। कइसे जी? अरे ये इहाँ लेबर के बाजार कहाँ मेर लगथे? चौबट्टा म हे जी, आगू में जाना, चौबट्टा में। अच्छा, चौगड्डा में लगथे? हाँ, हाँ। ले त मैं चौगड्डा जात हूँ, वो मेर मोला खबर लगाना के कोन मेर लगथे ये बाजार ह कहिके। पता कर ले जा। एही मेर दे छाया भी दिखत हे, काम तो मिलिच नहीं हे। अउ कम से कम आधा एक घंटा विश्राम कर लो, काबर धूप बहुत ज्यादा हे, गर्मी भी लगत हे, प्यास भी लगत हे। तो यही मेर पानी पी के थोड़ा से प्यास बुझा लेत हूँ, अउ यही मेर मैं ह थोड़ा से सुस्ता लेत हूँ। कौन है सर जी, कौन है आप? डाकू मंगल सिंह। क्या हो रहा है बे यहाँ पर? कैसे सर, कैसे सर? क्या हो रहा है यहाँ पर? ये सर बताइए, बैंक साहब। कौन है? बैंक का मैनेजर ही है। क्या हो रहा है बे? कौन है सर? अरे। क्या हो रहा है बे? बंद करो ये सब। का चीज बर? बंद करो। काबर? मैं कौन हूँ? कोन हस, मैं का जानहूँ जी? डाकू मंगल सिंह। मंगल सिंह डाकू हस? तो? ते त नहीं लगत जी वइसे। सारे, इधर आओ बे। पैसा निकालो। अरे दे जी मैनेजर। पैसा निकालो बे। अरे ददा रे। 10 लाख चाहिए, 10 लाख। जतका बैंक में हमर हर बे। अरे जेब है ना यहाँ पर, पैसा निकालो 10 लाख। पैसा निकालो बे। लो, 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 लो। साले, क्या समझते तुम? जा चोट्टा नहीं तो। क्या समझ रहे हो मुझे अभी तुम? चल जा ना ओती बर। अगली बार याद रखना, डाकू मंगल सिंह नाम है मेरा। चोर है चोर, चोट्टा। मंगल सिंह। नहीं, नहीं, चोर है। दोबारा आऊंगा। कहाँ है अबे? बजाओ बे, चालू करो। कौन है बे? इधर आ बे। हाँ। इस पेड़ के सामने तुम क्या कर रहे हो बे? भैया राम राम। अबे मेरा नाम सुना तू? नाम सुना बे तुम मेरा, हैं? साले, डाकू मंगल सिंह नाम है मेरा। ए दादा, मंगल सिंह डाकू। हाँ। दूरिहा रह। क्या कर रहे हो यहाँ पर तुम? मैं? तो क्या कर रहे हो तुम यहाँ पर? तई यहाँ का करे ला आए हस? अबे ये मेरा एरिया है। तोर एरिया दादा, तो छाँव म बैठे हम। क्या कर रहे हो यहाँ पर? छाँव म खड़े हँव। पैसे निकालो। माँ कसम नहीं धरे। पैसे निकालो। अपन दाई बहिनी नहीं धरे। ये बंदूक देख रहे हो? ये बंदूक है? 7 करोड़ का है, 7। ये तो किनारे रख तेला, किनारे रख, किनारे रख। दूरिहा म खड़ा हो। आगे से मारूंगा साले, पीछे निकलेगा। अइसे रख, छूट जाही एकाक ठक गोली, मर जाहूँ भट ले। पैसा निकालो। पैसा? पैसा निकालो। मजाक लगता तुमको बे? पैसा निकालो। नहीं धरे दादा, मैं गरीब आदमी हूँ। अरे मुझे नहीं पता, तुम पैसा निकालो। अरे मैं कमाए खाए ला आए भैया, मैं छत्तीसगढ़ के आदमी हूँ। कभी क्या कर रहे हो इस वृक्ष के सामने तुम अकेले? ये मेरा। रात के 8 बज रहे हैं अभी। हाँ। क्या कर रहे हो तुम? ये मेरा। हाँ? रुक बतात हूँ। साले तुमको मजाक लगता है बे? भैया। इधर आओ। कहाँ जा रहे हो? अरे थोर बहुत कोनो मेर पसीना ल अइसे सांस ल लेवन धरबे। भगना मत, बता रहा हूँ। नहीं तो भगा। भगना नहीं है, पैसा दे के ही जाना है तुमको। हाँ, पैसा दे के जाहूँ, टेंशन मत ले। बताओ। अब बैग कहाँ है तोर? अरे बैग भूल गए यार आज। कथरी चद्दर धरे होबे। अरे बैग माड़ा है वहाँ देखो। अच्छा, वहाँ रखे। 10 लाख पैसा अभी बैंक चोरी करके आ रहा हूँ अभी। बोलना बैंक का। अच्छा भैया, अगर प्राण बचाना तो झूठ बोलना में कोई पाप नहीं है। सियान मन कथे, ज्ञानी मन, हम तो नहीं जाना रे भाई, लइका आयन। ये सारा पापी है, मार दे। मैं परदेस में आए हूँ। बे गाली किसको दे रहे बे? अच्छा आदमी है कहत हँव, अच्छा आदमी। इधर आओ बे। साले फिर देख रहे हो बंदूक। चलो। तोर बंदूक ला दूरिहा म राख। ए पेड़ के छाँव म। क्या करो तुम इस पेड़ के छाँव में? ए बागू टोला वाला जतका ह सियान हवन। ये गांव के सभी लोग। सियान जतका दाई, दीदी, बहिनी, भांटो, हाँ। भांची, भांचा। हाँ। पूरा गांव भर के मन मोला इहाँ रखवारी में रखे हवय। क्या? रखवारी, रखवारी, रखवार। सुरक्षा करने के लिए? सुरक्षा गार्ड हूँ मैं। इस पेड़ का? हाँ। क्यों? क्या बात है ऐसे इसमें? एमा? हाँ? ये पेड़ मा। क्या रखा है इसमें? हाँ, हाँ। ये पेड़ मा पैसा फरथे जी। क्या? पैसा, पैसा। उगता है? हाँ। चलो दिखाओ। अरे तब वैसे में थोरे दिखथे। चलो दिखाओ। अरे दिखाओ तो, थोड़ा सांस लेबे। एमा पेड़ मिलही तोला फर। कैसे? पैसा इसमें मिल जाएगा। तोला जतका जरूरत हे। जितना भी हो। जैसे ते गजानन स्वामी हम रखे हन। हाँ। ये मोहल्ला के मन जी, गंगानगर पारा वाले मन, उहू पारा वाले मन। अच्छा, दोनों पारा वाले। दोनों पारा वाले मन के बैठक होइस हवय। हाँ। गणेश चतुर्थी के 4 दिन के पहले हमला गणेश रखना हे कहिस, कतका पैसा लगही कहिस, तो सियान मन कथे 20-25 हजार लग जाही जी एक जगह म, तो 50 हजार। हाँ। तो सियान मन कथे 50 हजार निकाल ले जाए कहिस। अब ये दे साल रोड बनही ना, तेमा 4 करोड़ निकालना हे। यही से। कैसे निकलता? चलो बताओ मुझे, चलो बताओ। सिर्फ एक झन ला रहना हे। क्या? तोर पैसा कहाँ हे, पहले देख, ला ले ले। अबे पैसा उसमें देखो, बैग देख रहे हो? मैं धर लो पहले। अबे भगना नहीं, बता रहे हैं हम। नहीं तो भागव दादा, नहीं तो भागव दादा, नहीं तो भागव। डाकू मंगल सिंह नाम है। हाँ, मंगल सिंह डाकू दादा, जानत हँव तोर नाम बहुत दूर दूर तक चलथे। बच्चे बच्चे को याद है। बच्चे बच्चे को याद है सारा बेटा तोला। चलो बताओ। एमा कोई प्रकार के जीव नहीं रहना चाहिए। जीव? हाँ। पशु पक्षी? कोई चीज नहीं चाहिए। अब तैं डाकू अच। हाँ। बेईमान आदमी अच। क्या बोल? मतलब चोट्टा नहीं, मतलब तैं अच्छा आदमी अच। हाँ। अब तैं डाकू काम करना छोड़ देबे। जैसे तोला 10 करोड़ के जरूरत हे ना। 10 करोड़? 10 करोड़ भी अगर कहूँ आत्मा से बोलना हे, क्या बोलना है? मोला 10 करोड़ दे दे लक्ष्मी माता, ऐसे कहिके अगर एला हिलाए ऐसे, पूरा पटा जाय पैसे पैसा में। तोर बबा ह नहीं देखे होहय। चलो दिखाओ पहले। अरे तो फेर वही बात, मैं रहे मतलब नहीं गिरे, अकेला तैं बस रहिबे या मैं रहूं तो। अकेले रहना है? अकेला सिर्फ एक। और क्या बोलना है? हे लक्ष्मी माता। हाँ। बोलना। हे लक्ष्मी माता। कतका का चाहिए? 10 करोड़। 10 करोड़ दे दे दाई। 10 करोड़ दे दे दाई। दे दे दाई। मैं डाकू काम ला आज ले किरिया खात हूँ। मैं डाकू काम को किरिया खा रहा हूँ। नहीं करो। नहीं करना है। बस अतके बोले, दू बार हला जी त पैसे पैसा। त पिकअप में नहीं लेगे सकस। चलो दिखाओ पहले। मोला जान था, ओ धम रही हूँ, भागो नहीं। ये बैग रखो बे पहले। नहीं निकला तो कुछ नहीं निकला, बंदूक दे लगी। बस मुझे अकेला सिर्फ, कोई औजार नहीं। चलो पकड़ो, भागना नहीं बे। भाई, साले मजाक मत कर। नहीं, मजाक नहीं करत हूँ। नाम बता पहले अपने, उसके बाद जाना तुम। इधर आओ। तोला पैसा चाहिए ना? पैसा चाहिए मुझे। के नाम चाहिए? मुझे नाम भी चाहिए, पैसा भी चाहिए बे। मोर नाम? तुम्हारा ना क्या नाम है? मोर नाम दद्दू है। क्या? दद्दू, दद्दू। दद्दू? हाँ। कहाँ के रहने वाले हो? कबीरधाम, कवर्धा, खीरसाली, भोरमदेव। भोरमदेव ना? हाँ। चलो। बहुत पुराना मंदिर है ओ, हमर बाबा मन जन्म नइ ले रिहिस तेन जमाना के मंदिर है। अबे वहीं से हम चोरी करके आ चुके हैं। अच्छा, तभे साले। तहीं से चोरा, तभे आज तक कलश नहीं चढ़े। तो? तहीं चोरा के लाए बस। तो क्या लगता है तुमको बे? तब बोल तोर जियत पेट नहीं भरा चोट्टा के। आपको भगना नहीं है। नहीं, लेकिन वो धाम रही हूँ जी। भगे ना, सोच लेना, तुम बता रहे हैं, ठीक है? यही रहना। लेकिन दिखाओ नहीं मैं। दिखना भले नहीं, लेकिन भगना नहीं तुम। नहीं, ये तो वो धाम जी मैं हाँ। और अगर भागे और कोई मुझे तुम दिख गए ना, तो तुम सोच लेना तुम दद्दू। हाँ जी, नहीं भागो, नहीं भागो। पीछे से मारूंगा साहब। हाँ, हाँ। चलो। चलो, ठीक है। इस वृक्ष में पैसे निकलते हैं, ठीक मैनेजर? है इस वृक्ष में पैसे? चलो देखते हैं। हे वृक्ष, मुझे 10 करोड़ चाहिए। अबे दद्दू, दद्दू, अरे क्या बोलना पड़ेगा, लक्ष्मी माता ना? हे लक्ष्मी माता, मुझे 10 करोड़ रुपए चाहिए। कोटना गिरी। बे दद्दू, अबे भग गए क्या बे? दद्दू, साले चूना लगाकर चला गया मुझे, 10 करोड़ पैसा लेके मेरे। क्या बोले? मैं बेवकूफ? साले 10 करोड़ लेके मेरे चले गए वो दद्दू। अरे वही बोला साले लोग। साले दद्दू चूना लगा के चले गए बे तुम। चलो देखते हैं तुमको। हेलो। ए ह डाकू म कथे, अउ देख, आज तक पैसा पेड़ म फरे होही गा? कोनो सुने हो? पूरा अतेक भवसागर सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग म आगे हवय, लेकिन पैसा पेड़ म फरही गा? वाह रे मंगल सिंह डाकू, जान बचाने भैया कोई प्रकार से, अउ आज मैं 10 लाख रुपया पागे। देख, अब पैसा के ताकत, भयंकर ताकत, जेला कहे नहीं सकेगा। अउ बनाने वाला भी बड़ा विचित्र है पैसा ला। पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा, पैसा पैसा गा भैया मोर, बनाया तूने पैसा, पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा, पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। काका ल नइ चिन्हय भतीजा भैया, काका ल नइ चिन्हय भतीजा। काका ल नइ चिन्हय भतीजा भैया, काका ल नइ चिन्हय भतीजा। पैसा को ताकत हे देख, पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। एके कोख ले जनम लेइन हे, बनिन भाई गा भाई। एके कोख ले जनम लेइन हे, बनिन भाई गा भाई। एक महतारी के कोख ले जनम लेइसे, अउ ए संसार म आके भाई भाई होइसे। अउ पैसा के देखो का ताकत। वाह रे पैसा के ताकत जी, करतिस दूनों मा लड़ाई। पैसा ल चिरबे सेकंड नहीं लगे, लेकिन पैसा ल देख, पैसा ल चिरे नहीं सके, लेकिन भाई अउ कका अउ बाप ला चिर दिही, लेकिन पैसा ल नहीं चिरे सके। पैसा म ताकत हे, अउ बनाने वाला भी बड़ा महान हे। पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। पैसा पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। पैसा गा भैया मोर, कैसा बनाया पैसा पैसा। बाबूजी कहिस, कोई बेईमानी मत करबे कहिस, न कोई चोरी करबे कहिस। न मैं चोरी करें, न बेईमानी करें। चोर के धन ल चंडाल खाय। आज वो चोरी करके बैंक से आ रहिस हे, ओखर पैसा ल मैं पा गेंव। अब मोला घर डहर जाना चाहिए, धीरे धीरे आगे रास्ता देखना चाहिए। रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना ओ, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना ओ। रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना। रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना। रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना। रेंगइया थकय तोरे पाँव, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना। रद्दा रेंगइया थकय तोरे पाँव, बैठ ले ना जिवरा जुड़ा ले ना। पानी बिना बादर के, रुख बिना डारा के, पानी बिना रुख बिना डारा, मोला जिनगी अबिरथा लागे ना, मोला जिनगी अबिरथा लागे ना। पहुना बिना आदर के, पानी बिना बादर के, पहुना बिना आदर के, पानी बिना बादर के, मोला जिनगी अबिरथा लागे ना, मोला जिनगी अबिरथा लागे ना। नैन मटकावत बेनी हलावत, नैन मटकावत बेनी। अहो तोरी लचके कमरिया, अहो तोरी लचके कमरिया, आहा, अहो तोरी लचके कमरिया, अहो तोरी लचके कमरिया। नैन हलावत बेनी हलावत, नैन लगावत बेनी हलावत, पानी बन जात तरिया। अहो तोरी लचके कमरिया, अहो तोरी लचके कमरिया, आहा, अहो तोरी लचके कमरिया, अहो तोरी लचके कमरिया। चल दई, हमर धोबी ह किहिस हवय, जाके सब्बो सरपंच के दाई ओ घर म नइ धोवय अपन बाई मेरन, त धोबी मन ला दे देथे। त ए गांव के सरपंच ह किहिस हवय, "ए ले नोनी, सब्बो मोर पैंट शर्ट ला धो के लाबे।" त हमर इहां के धोबी ह किहिस हवय, "जा सब्बो ल धो के लाबे, त मैं आयरन करके दुहूं," किहिस। त जात हंव कोनो घटौंधा म बइठ के धोहूं दीदी। का करबे? गांव के धोबनीन हंव, तुंहरो घर होही त लाके दे देबे। त देख के मत हंस। त दीदी, तिहार बार आवत हे बने। रास्ता म तो पड़त हे, इही रास्ता से मोला खबर लगा जाना चाहिए। अतेक जड़ तालाब हे, लेकिन तालाब म देखत हों तो एक झन महिला बस दिखत हवय। नहीं, तीर म जाके देखना चाहिए। कचेरी म बइठ के गोरी लगर लगर के नहात हे वो। कचेरी। पचरी म बइठ के गोरी लगर लगर के नहात हे वो। पचरी म बइठ के गोरी लगर लगर के। ये तो बड़ा विचित्र कपड़ा रखे हे। अउ एकर चेहरो बड़ा सुंदर लगत हे, कपड़ो मन बड़ा सुंदर लगत हे। देख के सूरतिया, देख के सूरतिया तोर भर कमा बुता। हार मन लगा, मोर चला दो, हार मन लगा। देख के सूरतिया, देख के सूरतिया तोर भर कमा बोना। माड़ी मोर छोला गो, हाय रे मैं लजा। माड़ी मोर छोला गो, हाय रे मैं लजा। लकर धकर उठ बैठे, देख लहरिया चमके। गोरी गोरी होंठ के लाली जगा जग चमके। गोरी गोरी होंठ के लाली जगा जग। नरवा के देखा मा। कपड़ा मन बड़ा सुंदर सुंदर हे गा। अउ नरवा के देखा मा, अउ नदिया मा बोजा गे। माड़ी मोर छोला गे वो, हाय रे मैं लजा। माड़ी मोर छोला गे वो, हाय रे मैं लजा। ए! काय? का करत हस एमेर? कपड़ा धोवत हंव। कपड़ा धोत हस? त जी। अकेला? अकेला तो हंव। इतना सुनसान जगह में? सुनसान कहाँ हे जी? देखत हस पारा मोहल्ला के सब दीदी बहिनी मन के कपड़ा सब सुखाए सुखाए हे, दे घर, अउ ओ दे अउ घर, त कोन मेर ले अकेला होंव मैं ह? तैं तो अकेला दिखत हस। तभी तो मैं अकेला हंव, तोला का काम हे तेला बता। ये कपड़ा दिखा तो। कपड़ा ल का देखबे गा? दिखा ना। ये दे लुगरा हवय। त भाई लुगरा सुंदर तो रहिबेच करही। माँ कसम अति सुंदर हे। लुगरा ह सुंदर हे। लुगरा सुंदर हे कहत हंव। हाँ, त महूँ तो कहत हंव लुगरा सुंदर हे के। एक काम कर। का होगे? ये कपड़ा कहाँ से लाए हस? कहाँ से लाए? सरपंचिन के अउ सरपंच के। काखर हे? सरपंचिन के अउ सरपंच के। मतलब एला मैं दबाव देखत हंव, अगर कहूं मान जाही रखे हे। ए! काय? ए सरपंच इहां लाए हस ना? हाँ। सरपंच इहां से नो हे। ए माल चोरी से लाए हे। अउ सनिचरी के जे रपटा पुलिया हे। ते कइसे बात करथस जी? मैं काबर चोरी करके लाहूं? ओ मेर दुकान लगाथस नहीं? कोन ह दुकान लगाथे? तैं ह बोल। मोर आदमी ह आयरन करथे। हाँ, त वही ल त कहत हंव, उहां बेचथस लेग लेग के इहां के माल। नइ बेचन जी, देखे तो। नइ बेचंव, नइ बेचंव। कपड़ा लेगबे जी भैया। नहीं बोल। ता ओही डहर घुच ना, ता ओही डहर। हाँ, चल। देवंव कपड़ा ला। कपड़ा पैक कर। हे भगवान, मैं कपड़ा नइ दूहूं, त ये तो मोला मार डरही। देवत हंव, देवत हंव, थोकन धुरिया रहू जी। मैं कपड़ा नइ दूहूं, त ये तो मोला मार डरही। त अपन जीव ल बचाए बर मैं कपड़ा दे देथंव। कइसे दीदी, दे दंव? दे देथंव, त सही बात। जीव ल बचाना हे त कपड़ा का चीज दे देबो। ए, जल्दी से करो, क्या लेट कर रहे हो? मान जाही लगत हे रे, मजा आ जाए माँ कसम। अब ये कहूँ संग म जातिस त फेर आनंद आ जातिस। 1 एकड़ खेत बर फुरसत हे गा, एक जुहर नींद के आज। ए ले। लेकिन भैया, ए कपड़ा ला देवत हंव। हाँ। तुंहर नाम का हे, तेला बताहू। मोर नाम? हाँ। नाम से तोला का मतलब हे? नाम से कइसे मतलब नहीं, तुमन वापस नहीं करहू मोला कपड़ा ला? मोर नाम? हाँ। ए देखा, ए आज के ले ना। हाँ। ए धर ना। ए आज के ले ना। हाँ। अउ काल बर देना जी। कइसे बोलथव, मोला समझ नहीं आवत हे भाई। तुंहर नाम ल पहिली बता दो मोला। मोर नाम? हाँ। ओहीच ल त बतात हंव रे अड़ही। ए दे आज के ले ना। आज के ले ना। मोर नाम वो। तोर नाम हे? मोर नाम हे। आज के ले ना। अउ काल बर देना। कइसन अलकरहा नाम धरे दाई हो? आज के लेना, काल के देना, त कोनो नाम होथे? काल बिहनिया बेरा देना जी। हाँ, त ले बिहनिया बेरा दूहूं तुमन ह, लेग जावा। है ना? आज के लेना नाम हे ना तुंहर? आज के लेना, काल के देना। काल के देना। मोर नाम हे। अउ तोर नाम का हे? मोर नाम? का करबे नाम ल जान के? मोर कमला नाम हे। त ले मैं जावत हंव। जाबे ना? हाँ, लेकिन काली दे दूहूं। माँ कसम काल। हाँ। हाँ, आबे वही मेर फेर। हाँ। कोन मेरन? कोन मेरन? बता ना। उही नदिया मेरन जी, जेन मेर कपड़ा धोवत रहेंव, तेने मेर फेर आहूं। अउ राहेर अउ का बोआए हे? राहेर। अउ मूंगफली। हाँ। अउ भुरमुंग। त मूंगफली अउ भुरमुंग तो एकेच होथे का? एकेच हे का? त? अब मैं का जानंव, गांव के आदमी। त मैं कते मार शहर नहीं ना, महूं तो गाँवेच के हरंव। त तैं पोड़ी के अस, हमन कहाँ एकदम भाठा के। हाँ, ले ठीक हे। ठीक हे? हाँ। ले जा, जा। जावत हंव ना? हाँ, ले जा। देख, पैसा भी मिल गे अउ कपड़ा भी मिल गे। अब मोला ना, अब अउ आगे डहर बढ़ना चाहिए। काबर बाबूजी कहे रहिसे, ईमानदारी से कमाबे कहिके। भांचा त काय खावत हस? लालीपाप खात हस? तोर दांत सरही, मैं भांटो ने दीदी ल बताहूं, बता दे। दे पैसा दे महूं ले। कतका धरे हस? एको रुपया ल नहीं धरे, ये दे का चना फोकला ल धरे हे। ठेठरी के ये दादा। कोई बात नहीं है, अब मोला आगे डहर बढ़ना बहुत जरूरी है। अब ये दुनिया ल देखथन त भारी मया के जंजाल भी है। पैसा रे, कौड़ी रे, दाई रे, ददा रे, भाई रे, भतीज रे। मास्टर, कइसे जी? ये दुनिया भयंकर मया के एक ठक बाजार ए कहे जाए। हाँ। अब इहाँ आए हे तेला सबो ल जाए ल हे कथे भाई। त कोन इहाँ रही जी? ज्ञानी मन कथे। हाँ। अउ सियानी कखरो नहीं चले, भले पैसा धरे हन 10 करोड़। सही बात। त घर बनाए हवन, दाई हे, ददा हे, भाई हे, भतीज हे, लेकिन सियानी ओखर सामने में नहीं चले। मास्टर? हाँ। नहीं चले कखरो गा सियानी भैया, नहीं चले कखरो गा सियानी, नहीं चले कखरो गा सियानी भैया, नहीं चले कखरो गा सियानी। कखरो गा सियानी भैया, नहीं चले कखरो गा सियानी। इहाँ रहना नहीं हे जाना हवय मोर भैया, नहीं चले कखरो गा सियानी। इहाँ रहना नहीं हे जाना हवय मोर भैया, नहीं चले कखरो गा सियानी। इहाँ रहना नहीं जाना हवय भैया, नहीं चले कखरो गा सियानी। हाड़ जरय तोरे बन कस लकड़ी, केस जलय गा बन घासा। हाड़ जरय तोरे बन कस लकड़ी, केस जरय बन घासा। हाड़ जरय तोरे बन कस लकड़ी, केस जलय गा बन घासा। अरे भैया, नहीं चले कखरो गा सियानी, इहाँ रहना नहीं जाना हवय भैया, नहीं चले कखरो गा सियानी। चल दई जावंव घर डहर। मोर डोकुर दाई ह ना, लंबोदर भगवान मेरन कतका खीरा चघे हे, बड़े-बड़े लड्डू तेला खावत रहिथे, दांत मुंह रथे तब काला नहीं खातिस ओ, हैं? भाग ले दांत आघू डहर निकल गे बहिनी, तिहां ले गणेशे भगवान मेरन जील दे बइठे रहिथे, हैं? अब ओला चिल्लाहूं ताही, हाँ, आए दे मोर ममा घर के चिट्ठी आहे, चल देथे कहिथंव बहिनी, छट्ठी होवत हे कथे, अब्बड़ दिन म दे हे भगवान ह, जो रंधा बेटा लइका वो, भगवान कसम। अब कति बार जावंव मोर डोकुर दाई ल खोजे बर, भगवान जाना बहिनी। संगवारी रे मोला झूलना झुला दे अमा। संगवारी रे मोला झूलना झुला दे अमा। संगवारी ओ तोला झूलना झुलाहूं आमा के डार मा। संगवारी ओ तोला झूलना झुलाहूं आमा के डार मा। मंझनिया तरिया पार मा आबे। मंझनिया तरिया पार मा आबे, मंझनिया तरिया पार मा। डोकुर दाई ओ! कोन तरिया, कोन नदिया ल खोजंव बहिनी मैं? झूलना झुला दे। संगवारी वो तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी वो तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। डोकुर दाई ओ! का होगे वो, का होगे वो मोती? देख, हाँ। रात दिन तक घूमत रह, आय? तोला कहीं के संसो फिकर नहीं हे, घर म जवानिन बेटी हवय, आय? मुड़ म राख ना कि ले खन्ना सोचिस कोन मेर रांड़ी हे, हाँ। हाँ, मैं ह रांड़ी हवं। अउ तैं ह का कहिथे, 50 झन गोसइया वाले होगे। बता भला, आय? एक झन नतनीन हे कहिके कहीं कुछु नहीं कहत, तेखर सेती चढ़ बइठे हे दोखाई हे। का करबे, जांगर नहीं चलत हे, तेखर सेती आय, नहीं तो लकर धकर जाते 10 मिनट के रहिसे। अउ जांगर नहीं तो चलय बटुआ। ये जांगर नहीं तो चलय बटुआ। जांगर नहीं तो चलय बटुआ। जांगर नहीं तो चलय बेटी वो, जांगर नहीं तो चलय बेटी वो, जांगर नहीं तो चलय बेटी वो, जांगर नहीं तो चलय। ये जांगर नहीं तो चलय बेटी वो। जांगर नहीं तो चलय बेटी वो। जांगर नहीं तो चलय बेटी वो। जांगर नहीं तो चलय बेटी वो, जांगर नहीं तो चलय बेटी वो, जांगर नहीं तो चलय बेटी वो, जांगर नहीं तो चलय। संसार भर के ह घर म रहिथे, अउ ये दे तीजा पोरा ठेठरी खुरमी ल कुटुर कुटुर खाथे। हमर घर एक झन नतनीन हवय। ऐ, पटर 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 मार सेरिया कस गोठियाथे। भगवान जाने अक्कल कब होहय। केहे पढ़ ले कहिके मितानिन, एमए उमए बीए कॉलेज ले कर ले। का कहिथे, हम काय करबो पढ़ के डोकरी दाई? गोसइया घर जाबो त भाते चाउर साग रांध। त भात साग ला दुनिया ह रांधथे, पढ़ लिख ले रहितिस दोखई ह त एमए उमए कॉलेज करे, डॉक्टरी कोर्स कर लेतिस, नहीं त कुछु कहीं सियानी उमर म मोला सूजी पानी लगातिस, फटाफट इलाज करतिस। का बता मितानिन, जात हस सीताराम। का होगे वो? डोकुर दाई, ले। अब फेर काय बोझा भर मार धर के आवत हे? ए बेटी। काय? आ तुमसे मिलने को दिल करता है। तुमसे मिलने को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है। तुम ही हो जिससे दिल मरता है, तुम ही हो जिससे दिल मरता है। तुमसे मिलने को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है। तुमसे मिलने को दिल करता है बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। डोकुर दाई। अब मेरी तुमसे शुरू ये कहानी। मेरी तुमसे शुरू कहानी। हाँ, मेरी तुमसे शुरू ये कहानी। दीवानी, दुनिया कहती है तेरी। जाने कैसा जादू किया है तूने, दिल को मेरा काबू किया है तूने। ए वो, हाँ? पटी। का? आ टुकुर टुकुर देखने को मन करता है। तुमसे मिलने को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता। आई, मारही हो। ए, दिल। कनिहा को बड़ा टोरही है, को दे जिया। थाही, का बाटा माव। उठ। उठ ना हो। कतका जोर से बीस ले हंव बेटी। चिखला हवय, आजेच पटवा हन कहिथे वो, एमन ला। ए दे मलमला वो। मैं जानत रहेंव, मैं कहेंव आगू टोला गांव मत नाच ला लगबे कहिके, मनिया ला। कैसे करबे? कैसे करबो डोकुर दाई, ए लुगरा घला चिरा गा तोर नास होथी। ले, ए दे। चिराय नइ हे बेटी। का? ए हमर श्री देवी कट हे। फैशन हे वो? फैशन हे। देख तो दाई, फैशन हे हवो। हम तरी म पहिरेन, ऊपर म पहिरेन, ओखर ऊपर म पहिरेन। हाँ। तब ले चिरे चिरहा। ना डोकुर दाई। काय बेटी? घर म खोजत हंव मैं ठेठरी खुरमी कहाँ हे कहिके। कसो त धर के लेगे हस का? काला? ठेठरी खुरमी ला। कैसे ठेठरी खुरमी ल? तोर बबा मर गे तेखर बर अमराल जहाँ ऊपर डहर खाओ। बता। ई त सब दे रहिन हे, रांधे रहिन हे, तेन ला तेन कहाँ गा तो? चार-पाँच दिन ले खाए हन बाछी दाई, तुही मन बतावा। यह तरह दांत हे कटर कटर खाए त चार ठन पाँच ठन रोजे खाए। मैं दांत ह टूट गे हे त नइ खावत होही। ऊपरे भर के देख ला बहिनी, सब ह झर गे हे त। सब ह झर गे हे त का हो गे? आगू दांत म कुटुर कुटुर मुसवा का चाबत रहिथंव। कहे गे हे, अभी गाना चलत नइ सुने हस का बेटी? हाँ। गजानन स्वामी के नइ सुने? ई बता ना तो। ए गणेश तोर मुसवा बड़ा चालू हे ना? हाँ। अउ एखर मारे बाँचे नहीं भांटा आलू हे गा कहा। त घूमत रथस गली गली, सुनत हबे दाई। अच्छा, के रे बेटी? हाँ? पटाई पारा? हाँ? त मैं कहि परेंव, कोनो मेर देखे रहिहा हो, मोरो नतनीन ह सज्ञान हो गे हे, आ जाए त तो हाथ गोड़ म तेल हरदी चघा दूँ, अभे दूँ डउका घर फुरसत रही के। हाँ, त सीतरामे जुड़ाबे, तोर नास होथी, मैं तोला आके खा, तोला भूंजा था। एक पतरी खावत हवं त घर म हवं। ए बेटी। का हो? कहिथे वो भैंसा के सींग भैंसा ल गरू रहिथे। आय? नहीं तो हमन धर के भागत हन कोनो आदमी ल। कहि देथंव त एला गुस्सा लग जाथे, एला खराब लगथे मितानी। कइसे धर के भाग जाथे तेने दिन जानहूं वो धर के भाग। बेटी बाढ़ गे त महतारी के बोझा हो जाथे। बाप मन ला काहे एक पुआ पीत ह का कहिथे, रात के मैं सूत परेंव देसी मार के, अउ चेत नइ हे कहीं मोला निशा बाढ़ गे, वो मोला निशा बाढ़ गे। त हमन माई लोग मन का कहिथन, घर म झगरा माड़ गे, घर म झगरा माड़ गे, पी के आए हा, घर म झगरा माड़ गे, घर म झगरा माड़ गे, घर म झगरा माड़ गे, पी के आए हा दारू। डोकुर दाई। ओए। ए दे मोर ममा घर के चिट्ठी आए। काय तोर ममा घर के चिट्ठी आए हे? छट्ठी के नेवता हो। तव। नाही ओ, आवय बड़े घर के, त जल्दी कन आ जाबे कहिके मोला बर आए चिट्ठी ह। त घर म रहिबे, मैं ह जहाँ। मैं ह घर म रहिहाँ। चार ठन बोकरा हे, बोकरी हे, तेला कोन चरा के लानही? ओ गोरे भैया ल दे देबो। चार दिन चराहय अउ जनम जाहय तेन दिन पेउस ल उही खाहय, हम नइ खाय। त नाही ओ, फेर तहाँ जाबे मोर ममा घर आय, फेर मटमिट मटमिट अइसे करबे तोर नास होथी। बता, अपन ह मैं नइ जाहंव त मन भर के नाचही, आए हो ह चार झन पहुना सगा तेन मन देखही, तेन मन का कही। अब मैं ह जाहंव त मैं सियान आदमी हंव। आय, समधिन ह नइ हे, समधी भर हवय, अउ मोर घर डोकरा नइ हे, मही भर हवन, दुनों झन नाच लेबो एके संग, मन हमार जाय कहत रहे। ना ओ डोकुर दाई। ओए। ए दे, हमार घर डोकरा नइ हे कहे त मोला सुरता आ गे। अपन जनम, अपन जमाना म ते कइसे रहे होबे वो? हमर जमाना म? अहत, अभी म तो अहत रहत दाई, अपन दिन म कइसे रहे होबे? हमर जमाना म बेटी। हाँ? हमर जमाना म हमन ना, जब रद्दा म पान खा के मैं रेंगंव ना, ये बाबू टोला के। बाघू टोला कहिथे वो, बाबू टोला वाली। हाँ, वो बाघू टोला। रद्दा म पान खा के रेंगतेन बेटी। हाँ। रिमझिम जफरानी, 320, इलायची, किमाम अउ ठंडाई। ओतको म का रहय जानथस? का रहय? थोड़कन सट डाल दे कहंव। डाल के सट पान खा बेटी, डरवा दंव चमन। हाँ। तहां गली म रेंगंव ना, त मोला देखय पान खात त डोकरा मन ला का पूछबे वो? कइसे? सियान ला का पूछबे वो? हाँ। जवान ला का पूछबे बेटी? कइसे होवय? आज के लइका मन के लाठी पाक जाय देख के मोला। त कइसे रेंगस पान खा के डोकरी दाई, ले न बता ना। मैं हूँ। हाँ? पान खा के दबा कइसे रेंगस? हाँ, ए दे सुन। हाँ। अब बोंजो वाले नइ हे, तेखर सेती मैं हड़बड़ा जात हंव। ए तीन झन मन बिचारा मन बिसाए, अउ मन ह पाए, सबे झन उजर गे। बता, मैं सियान आदमी, मोला भेज दिस, जा डोकरी दाई, तैं ह तमाशा ल करबे, हमन एकत नींद सोबो कहिके। काबर? उखरे बाई भर ह काल जाहत घर म गारी दिही, हमर बाई ह हमला नइ नेल कहिथंव त मैं ये मुंगेली जिला के ह बेकार हंव। का कहय बतावंव बेटी? हाँ, डोकरी दाई। एक खिल्ली जब पान खातेंव ना। हाँ। अरे चले आना। कोन मेर बलावय ओ? कोन मेर बलावय ओ? चौक म बलावय बेटी। धुन भोरमदेव के मंदिर मेर बलावय ओ? भोरमदेव के मंदिर में थोरे बलावय। ता? यहाँ दे, वहाँ दे, छेरकी महल सबो ल घुमा दिस। तोला ओ? मोला। घूमे हवे तोर चाल ह दिखत हे। तहाँ का कहिथे? अरे चले आना तूफान के दुकान पे, 3:30, 3:30, 3:30 बजे। हे चले आना तूफान के दुकान पे। ए बेटी। हाँ? 3:30, 3:30, 3:30 बजे चले आना तूफान के दुकान पे। 3:30 बजे। डोकरी दाई। काय वा? ले मैं जावत हंव, तैं घर म रहिबे। तोर मोटरा गठरी ला ले। मैं ह तोला अकेला दुकेला नइ भेजंव। नहीं, मैं बिगड़ जाहूं। कुंवार के महीना वो। हाँ, वो कुंवार के महीना, ओला सियानिन मन जानथे, हमन नइ जानन कुछु ला। मैं नइ भेजंव। मत जानत रहे, इसने कही कि तोर नाम काबर इसने कही? तोर ममा हे अतका चीज वाले, आय, 12-13 एकड़ जमीन हे, कइसे मोर बर 1500 के वो प्रतिज्ञा साड़ी नइ लाय? काबर नइ मरबो मितानिन, एक ठन साड़ी ल देथे 12 महीना म। ए, तीजा पोरा बर जाबे त भाई, एक ठन लुगरा ल देथे। हमन बहिनी चार चार ले भाई दूज ला खवावत हन, राखी मस्त बांधत हन। ए, एक ठन हमला साड़ी नइ देवय वो। हाँ, त तोर पागी पटका ला सुधार ले, तोर नास होथिस, हाँ? त गोठियाबे, पागी पटका खौसा नहीं हे। जहाँ मइके के बात हे, इकली तहाँ, हाँ, पुरवा। सुघर सुघर रहिथे त तोला सब भाथे। हाँ, तोर भाई ह तोर देखे जुड़ावय नहीं। 12 महीना म 1500 के लुगरा ल देबे, त 3000 के भाई दूज ला खवाहूं। काय गलती कइ परे वो? जमीन के बांटा नहीं कोई काबर कहत तो? काबर नहीं लेबो? बेच के डाल। हाँ, भाई के। मात्रो, मात्रो। का कर डारे बेटी, मैं का कर डारे वो? मैं का कर डारे निशा? तोर मोबाइल पहली पट ले मर के रहिते बेटी, मैं का कर डोकुर दाई, डोकुर दाई वो, चल, उठ। बाबा कइसे मरिस वो? हैं? तोरे चाल म नइ मरिस? का बताबे? एखर बाबा ह मरिस, तेला कइसे मरिस? ये तो खाई जनम नइ, तेखर सेती एखर बाबा मरिस। त मोला के साल चलत हे, के साल होगे बाबा ल मरे हो? आय बताबे? ये ले। आगी लगे बंजर परा ये बेंजर बजाई मा। हाँ। ले ना त बता ना के साल होगे बबा ल मरे। नहीं आवा तेखर सेती कहिथंव, ए बाबू सब डोकरा मन मर गए मोर कनिहा के लचकाई मा। कइसे कहिथस? बाबू टोला नहीं कहा डोकरी दाई, बाघू टोला। हाँ, बाघू टोला हे। हाँ। मैं आगू टोला हे, बाबू टोला हे। त? बेटी वो। हाँ? ए धर। का बताबे वो? का बता निशा? तोर बाबा हा तैं होए वो? मैं हव। तैं होए? हाँ। तहाँ तोर बाबा अतका आनंद, अतका खुशी बेटी। मैं आए तहाँ। तैं आए तहाँ। दुनिया ल होथे डोकरी दाई। मोर एक झन नतनीन हो गए कहिके। हाँ। तोर बाबा लकर धकर चल दिस बेटी दुकान। दुकान हो? दुकान चल दिस। हाँ। अउ दुकान वाले ल कहिथे, "ए दुकान वाले, मोर नतनीन होए हे, फोरहू फटाका दे देते।" त वो अंधरा दुकान ला सोच के देना चाही ना। आय, दतकी मुटकी वाला देतिस दाई त फोर डरतिस डोकरा ह। 12 नंबर के ल दे दे रहय। अउ 12 नंबर के यहाँ बड़ फटाका। डोकरा ह लगा दिस बेटी। हाँ? फटाका ले आई दुकानदार में ले। हाँ। लगा दिस फटाका ला। माचिस ल अइसे मार के, अउ का कहिथे, "वाह रे 12 नंबर के फटाका, जल्दी कन जलते फट ले फूटते, त मैं देखते त मोला नीक लगतिस," कहा डोकरा ल देख ले। फटाका ला ओ? फटाका ला। हाँ। अउ वो फटाका रहय बेटी, धीरे धीरे गइस, अउ भड़ांग ले फूट गय 12 नंबर के फटाका फूटिस, तोर बबा रहय पट ले जीव छूट गय। मैं काय कर डारेंव निशा, मैं। तोर बबा जी। हाँ ओ, हाँ, नाक बोही, नाक ला अपन लुगरा पोंछ ना। हम काबर पोंछबो? हाँ। हमर भाई दे हे, दे तीजा पोरा बर गे हन त इही ला। हमर म पोंछबे? तोर म काबर नहीं पोंछबो? कोन में रहे नाक बोही नहीं तो? हाँ, मोर नाक ह बोहात हे। तेखरे मारे तोला 3 दिन ले डाबा हो गे रहिस त कमली के लकड़ी म नहीं सेके रेहेंव। नान नान के बात ला अपने झन कहे कर भाई मोला। हैं? 4-5 दिन ले खाए नहीं रहेंव, पेट हमार सफर सफर करत रहय। डॉक्टर में लेगेंव, डॉक्टर कहिथे पांच सुई लगाहा डोकरी दाई, पैसा भला लेहा। तेखर ले कमली के अगली बार के कस के सेक दे, चेपर जाय पेट ह टूरी के मार जाय, टप्पे मार गय वो। वाह रे कमली के लकड़ी, तेखरे सेती कहिथे, ए टूरी के जवानी, बांस कस पीरा जवानी, बांस कस पीरा कटकटावत हे। टूरी के जवानी, बांस कस पीरा कटकटावत हे। बेड़ी झुलावत हे रे गली मा, बेड़ी झुलावत हे रे गली मा, कइसे बात हे। समधी टूरी के जवानी। बांस कस पीरा कटकटावत हे। टूरी के जवानी, बांस कस पीरा कटकटावत हे। का करबे बेटी? हाँ? तोर बाबा वही दिन के मरे हे, तेन आज ले नहीं। Hello, hello. मोला के साल होगे डोकरी दाई? तोला बेटी? हाँ? तोला 17 साल, 6 महीना, 6 दिन, 6 घंटा, 6 मिनट, 6 सेकंड होय। पूरा याद हे वो? पूरा बेटी, 17 साल, 6 महीना, 6 दिन, 6 घंटा, 6 मिनट, 6 सेकंड। नहीं भुला हस ना डोकरी दाई? नहीं भुलाय वो। कहाँ ल भुलाहां बेटी, तैं होय त तोर बबा चल दिस। बेटा रहिते त तोर बबा एक एक समोख के रहि जाते, दोखी बेटी होगे पर घर भेज के रहि जाते। ले डोकरी दाई। हाँ। चल, जाबो त। जाबो? जाबो, चल ना तो। जाए जाहूँ। हाँ। तोर ममा ल जता दे फोन करके। काबर? या, लोरमी खाम्ही जाबो। त ना वो ममा दाऊ के तीरे तीर म झन होबे। अब्बड़ दरुहा मोर ममा दाऊ ह, हाँ। तोर ममा दाऊ अब्बड़ दरुहा का देख ले। अउ एखर नाना ह मैं जाथन का कहिथे, बने आए हे समधी, आधा आधा दुनों झन पान ला खा लेबो, तहाँ कुछु नहीं होवय। बता। त ओहा दारू देही तेला झन पीबे, नहीं पियंव समधी छोड़ देहां कहि देबे। कालेच फोन करे रहिस रात कन पता दे के बाद म। हाँ। तीन चार बाटल मउहा के लाए समधिन पीबे। हाँ। अउ मुन्नी बाई गाना चलही तेन म तहीं फेमस रही। ए दे डोकरी दाई, मुन्नी बाई कहे त सुरता आगे। हाँ। ना वो कोन पिक्चर म तोला हीरोइन रहा कहिथे? आई मोला। हाँ। अपन जमाना में बेटी हम छेरी देवी ल कम नहीं रहेन ओ। छेरी नहीं कहा वो, श्री देवी के। हाँ, उसने, उसने। काला उसने हस? अब बात ला बताएन वो। हाँ। हमर जमाना में हमन छेरी देवी से कम नहीं रहे। वो अमिताभ बच्चन अउ मेंदर टूरा आवा नहीं वो। अमिताभ बच्चन, धर्मेंद्र कहिथे वो ताप बच्चन, अउ तेन मेंदर नहीं कहा। हाँ, अब मैं भुला जात हूँ बेटी, सियान सामरथ आदमी मुँह फिसल जाथे। ताप बच्चन अउ मेंदर आवत मोला का कहय? हाँ। तैं मोर संग एक पइत चल, अउ शोले पिक्चर में मोर एक पइत तैं बसंती के रोल करके देख, छा जाबे। त तैं गेस ओ? मैं गेंव बेटी। त का करेस तो? शोले पिक्चर में मैं बसंती के रोल करे, टांगा चलाएंव। टांगा ला ओ? हाँ। अई बसंती, टांगा वाली का त तहीं हस ओ। त मैं ओमा पूरा काम करे हंव बेटी। गब्बर सिंह मोला उठा के लेगे रहे। तोला ओ? मोला। कैसे करी तहाँ वो? तहाँ का कहिथे? बचाही धुन नहीं दाई। या। जेन डाकू उठा के लेगी तेन बचाही ओ। पूरा। खत्म बेटी। त बाबा कहाँ रहे वो? तोर बाबा वो समय का कहिथे रहत काय करही? तोर बाबा दांत ला किचिर किचिर करत रहे डर के मारे। बेंदरा कस। बेंदरा कस। त तोर बाबा गुस्सा में का कहिथे? हाँ। अब मोला लेगे लेगे बेटी। हाँ। अब कहत हे बसंती, तुम नाचो कहत हे। ई, त ओतके बेर नहीं कहितिस ओ, आय? मत नाचो बसंती कुत्ता के सामने, ऐसे कहिके। त कही तो वो टूरा मेंदर ह कही। हाँ। त मत नाचो बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचो। तोला ओ? हाँ? हाँ? मैं कहेंव नहीं नाचूं, तुंहर दूनों झन के प्राण ला ढाय ढाय ले दिही। त फेर नाचेंव बेटी, का करंव? का हो? मैं ह? हाँ। तब अकेला नहीं नाचंव केहे। त कोन कोन ला नाचवाय तो? अब मैं दूनों झन संग नाचहूं केहे। हाँ। त का कहिथे? हाँ। ताप बच्चन ह। हाँ। ताप बच्चन मोला कहाथे। हाँ। अरे चप्पल तो अच्छी है मगर पैर में नहीं आती है। हाँ, डॉक्टर दाई। मोला कहाथे बेटी। हाँ, हाँ। अरे श्री देवी अच्छी है मगर मेरी घर में नहीं। शायरी बोलिस ओ? मोला शायरी बोली। हाँ। त तोर बाबा छटपटाय धर ली बेटी। टेंशन कैसे नहीं आही ओ? तोर बाबा ल टेंशन चढ़ गय। हाँ। काबर? हाँ। जान डरी। ईंट के जवाब पत्थर ले देल परही कहिके। तोला? मोला। हाँ। तहाँ कहा तोर बाबा हा। का कहा? अगर मोर बसंती होबे, त ईंट के जवाब पत्थर से देबे कहा। मतलब तोला अउ कोखरो बसंती समझत रहिस होही। नहीं वो। तब? माने शायरी के बलदा शायरी बेटी। हाँ वो, हाँ। तहाँ का कहिथे? हाँ। शायरी के बलदा शायरी देना है कहा। तब महूं कहेंव, अरे कांच के अंगूठी को नगीना कहते हैं, अरे तेरे जैसे ताप बच्चन को अरे कमीना कहते हैं। तैं बोले शायरी? मैं बोले। हाँ, डोकुर दाई। तहाँ चालू हो गय बेटी। त बबा का करा ओतका बेरा न? त तोर बबा का कहिथे? हाँ। जियो, जियो, जियो मेरी श्री देवी, जियो कहत हे। ऐसे ठोकिस का वो? मोला तोला पीठ ला? पीठ ला ठोके ल धर ली डोकरा ह। हाँ। त डोकरा का कहिथे? हाँ। अ तूने वो रंगीला कैसा जादू किया? वो रंगीला कैसा जादू किया? पिया पिया बोले मत वाला पिया। पिया पिया बोले मत वाला पिया। ना बेटी। हाँ। अतके कन ला सुनिस त सब झन हकमका गे। काबर नी हकमकाही ओ? निडर हे डोकरी ह, समझ गे। मोला जान डरिस। हाँ। मैं केहेंव तुंहर असन असन ला पान खवा ठेला म भेजथंव। हाँ। आय? हाँ। अउ मेला मुखरा खवा भेजथंव। तुम काय जानिहा रे बाबू, हमन अपन जमाना के अन तेखर सेती। हाँ, डोकरी दाई। है ना? त? तेखरे सेती कहिथंव, तोर ममा घर जाहूं ना, त मोला तैं थोरकन दे देबे बेटी। चल ना दाई, अब कहूँ नाना ला। आय? ए दे। ओ तोरी सरम समझ जही कहे नहीं लगा। अतका कन दे त हमर चालू हो गे। ले चल जाबो डोकरी दाई। चल। ए ला बोही। अरे नानकने कुरिया के नानकन टूरा, भीतरी कुरिया मा बाजे तमूरा। ए बेटी। हाँ, डोकरी दाई। अरे पटपर मा बइठ के। हाँ, डोकरी दाई। ए दादा रे, पूरा कतका पानी पूरा हे, कइसे जाबो डोकरी दाई? ओए, पूरा आगे का वो? लगथे जंगल डहर पानी गिरे हे का? हाँ बेटी। ना ओ डोकरी दाई। ओए। कइसे नहाकबो? कइसे नहाकबो? कइसे नहाकबो? ए नदिया ले कथा ओ। एक काम कर दे। हाँ? मोर ऊपर 16 किलो पथरा ल बांध देबे, बोहा जाहूं। का हो? का हो? अउ मैं हा? तोर ऊपर तुमा ल बांध देहां, तैं बुड़ जाबे, तरी दे। ले, हाँ? 16 किलो पथरा ए मेर हे मोर डोकरी दाई, हाँ? 16 किलो तैं नइ होबे दाई। मैं बेटी। हाँ? मोला झन पूछ, मोर हाड़ा करी। हाँ, वो। बोले चटक के, कइसे मितानी? हमन पुराना जमाना के मन। एक ठन हाथ ह 15-15 किलो, दूनों हाथ करके 30 किलो, शरीर करके 85 किलो। हाँ बेटी, 15 ला छोड़ दे, बचत ला गन लेबे। हाँ, डोकरी दाई, ले, आय, ए दे। मोटरी ल धरे, अब कोन मेर म रइहा? एक काम कर। हाँ? तैं आमा तीरन रुक। चल, आमा तक हमला छोड़ दे। तैं आमा तीरन रुक। हाँ, चल, हमला आमा तक छोड़। हाँ। मैं आवत। तैं कहाँ जाथस तौ? डोंगा वाले बाबू ल पोटा लगा। डोंगा वाले बाबू ला पता लगा कहूँ, पोता लगा नइ जावा। हाँ, पता लगा बेटी। तैं सियान आदमी कहाँ जाबे? अही मेर बइठे रह, मैं जावत हँव दौड़ा। बाढ़े लइका ल मैं भेज दँव। आय, जात हँव कहि कहूँ डोंगा वाले संग भाग जात हँव, मैं हो गेंव लफड़ा म। खाली तोर अइसने छा, खाली अइसने, जइसे नइ सोचे तइसे ल गोठियाथस। कोन मेर हे भोभली दतली खपखपही? हाँ। दतली कहत मितानिन, ओ दिन स्कूल गे रहय। लइकन मन बतावा, स्कूल गई डोकरी दाई, तहाँ काला नंबर लगा के, "हेलो, मेरे को समोसा खिलाओ, मेरे को आलू गुंडा खिलाओ।" यह कोई बात हे? अब आज पूछा कोन हे वो कहिके, त का कहिथे, "मोर भांटो ए," कहिथे, सबे झन ह भांटो हो जाए। एक दरी अनिया, कोन विश्वास करही मितानिन, अइसना मैं नहीं कर। हाँ, तहे चारी कर, खोदारी कर, आय? जन जन मेर मोर सोर उदगारत हे। हाँ? एक मुठा मांस नहीं धरे। हाँ? अबे ओ, आय? मोर लड़बे, दोखही। हाँ? हाँ, ले, ले, ले। हाँ। ले, ये देखत हे, आय? काबर भई धर चटकन धर मुटकक नहीं हे, आय? छुटी जाय का कही परान ह, आय? मार डरिस अपन डोकुर दाई ला, ओ टूरी ह कही, ले, हाँ, हाँ, हाँ। ले, आय? तरिया नदिया म ला हे बहिनी, ममा घर जावत हन, झगरा मत आवत बीच रस्ता म, हाँ। ए बेटी, ए बेटी, का हो? आ उल्टा पल्ला ले ले, हीरोइन बन जा। बेटी, अउ तोर मोरे दूनों के मया के, अउ गठरी गठिया, बेटी निशा, ए जिनगी मोर चार दिन के। तोर मारो। मोर जिनगी ल कहिथंव बेटी। डोकुर दाई। जब तक के सांसा, तब तक के जगत में आशा। हाँ, डोकुर दाई। कहिथे नहीं, अरे टूटहा रे गाड़ी, अउ भरेला खातू गा। अउ मैं ह जाहूँ आगू आगू रे संगवारी, अउ तैं ह जाबे पाछू पारे ना रे गोला। बेटी निशा। हाँ, डोकुर दाई। ए शरीर टूटहा गाड़ी के समान हवय बेटी। जइसे टूटहा गाड़ी म खातू ल भर के फेंके ल जाथे, वइसे शरीर ए। हाँ, डोकुर दाई। तन म जब तक के सांस हे बेटी, तब तक के आस हे। हाँ वो। है ना? त? अब ये तन के सांस छूट गे, तहाँ ये खातू हो जाथे। त आगू ले खनइया मन चल देथे खने ला, काबर ये खातू हो गे हे कहिके। अब पाछू चार झन टाटी म बइठ के लेके वो गड्ढा म फेंक देथे। ओइसने शरीर हे बेटी। हाँ, डोकुर दाई। तैं चिंता झन करे रे, झप ले जाहूँ, झप ले आहूँ। ले जाना तो। है ना? तो? अउ तोर मोरे दूनों के मया ला, अउ गठरी गठिया ले ओ। अउ ये गठरी के मया ला झन भुला। ए गठरी के मया झन भुला। डोकुर दाई। ओए। ले मैं मेर बइठे हँव। ले बइठ बेटी, मैं आवत हँव। मैं दे पार नहीं बइठूँ। हाँ, बइठे रह, बइठे रह। ये दे मेर बइठूँ वो। हाँ। जावत हँव, हे कृष्ण, हे माधव, जल्दी कन डोंगा नहकइया मोला भेंटवा देते दादा। डोकुर दाई। ओए। ए काय हो? ओह, ओ ठेठरी ए, खा ले बेटी, मोर आवत ले चार ठन ला चाब दे, दू ठन ला बचा दे। ले, घर म मैं खोजँव, धरे धरे घूमत घर नास होथे तेन, हाँ। अब कोन मेर जावँव, ओ घटौंदा म बने डोंगा वाले रहिथे कहिथे। ए घटौंदा म कभू कभू ओ टूरा ह आथे पाटा असन। पागे, पागे ने फेर घटौंदा जाय ल पड़ही। हे भगवान, हे गंगा मैया, मोरो बर कोनो मेर डोंगा वाले भेज देबे। काबर? जेखर संग म कृष्ण मुरारी, तेखर कोनो नइ बिगाड़ी। अउ सांवरे सूरत के मोहन, दिल दीवाना हो गया। सांवरे सूरत दिल दीवाना हो गया। सांवरे सूरत पे मोहे दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। हो गया, दिल दीवाना हो गया। सांवरे दिल दीवाना हो गया। दिल दीवाना हो गया। सांवरे सूरत के मोहे दिल दीवाना हो गया। अरे बाबू डोंगा वाले रे, ए बेटा डोंगा वाले, नहीं अटका रे। घूमत फिरत एको दिन हो आबे मोर गाँव मा। घूमत फिरत एको दिन हो आबे मोर गाँव मा। लुका के रखिहौं मया के छाँव मा। लुका के रखिहौं। घूमत फिरत एको दिन हो आबे मोर गाँव मा। घूमत फिरत एको दिन हो आबे मोर गाँव मा। लुका के रखिहौं मया के छाँव। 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 अब ये तो मैं कपड़ा पा गेंव, पैसा पा गेंव, अब मोला ना नाव वाले, डोंगा वाले बनना चाहिए। काबर पार करना जरूरी हे, कुछ पैसा अउ कमा लेते। ए भैया, जय राम गा, जय राम गा। जय राम, जय राम। वो डोंगा दे रहेंव भैया, बन गिस का कथंव? पूरा तैयार हे जी। तोला घटौंदा पहुंचा देना कथंव। उहे माढ़े जी। अइसे? या। पैसा पटाए लगही तो जी। पैसा यार, का पैसा यार? या रिपेयरिंग के जी। त गरीब आदमी हे दादा, कमा कूद के मैं पैसा ल दूहूं जी। त ले न ठीक हे, जा ना कमा के ला के दे देबे। है ना? हाँ। तो मैं अब कमा कूद लंव, ओखर बाद फिर पैसा ल दूहूं फिर। बन जाए। ठीक हे। ठीक हे। मोर गांव बड़ दुरिहा हे रानी, रस्ता ल पूछ। कोनो मेरन डहर चला पाबे, मोला पूछत चले आबे। कोनो डहर पूछत आबे, मोला पूछत चले आबे। या, या। मोर गाँव नवागढ़ झूला मोर नाव। लुका के रखिहौं मया के छाँव। लुका के रखिहौं मया के छाँव। आबे मोर गाँव मा, घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा। लुका के रखिहौं मया के छाँव। लुका के रखिहौं मया के छाँव। ए दे घटौंदा मेर मोर डोंगा माढ़े हे। अब यही मेरन इंतजार करथंव। अरे कोई आने जाने वाला होही, काबर अभी 2-3 दिन होगे, बहुत ज्यादा पानी गिरत हे। अउ गजानन स्वामी के अभी विसर्जन होना हे। अरे कोनो न कोनो तो आहिच हे, यही मेरन मोला इंतजार करना चाहिए। अरे बेटा बाबू रे, डोंगा वाले रे, डोंगा वाले बेटा रे। तोला चिल्लात का गा? बता, एको झन डोंगा वाले मन आज नइ आते, काय पाय के, को जनी गणेश भगवान के संग म उही मन ला डोला ठंडा हो जाए का। तोही ल चिल्लावत हे डोकरी लगत हे। का करबो, नइ मिलही त अब नतनीन दुनो घर तो जाबेच करबो, फेर देख ताक के जाबो। बाबू रे। या। ए बेटा। काय दाई? अति बेर हो गय, अबड़ बेर हो गय। का चीज बर वो? ओ डोंगा वाले टूरा ल खोजत हंव, नइ पात हंव रे। डोंगा वाले टूरा ला? खोजत हंव बेटा। वाह वो डोकरी दाई, तोरो विचित्र बात। मैं तो डोंगा वाले हंव। तैं डोंगा वाले? हाँ। त तैं कोन बिलम रहे रे? हाँ? तैं कोन बिलम रहे बेटा, नइ पाय रे? बिलम नइ कहे वो। हाँ। जिला, जिला। अच्छा, हाँ, कोन जिला म रहे रे? मैं मुंगेली जिला के हंव, मोर गांव बिजातराई से गंगा, मुंगेली शहर से गंगा। तभे तो नइ पाय बेटा, मैं ये कवर्धा जिला कबीरधाम पर पूरा खोज डारेंव रे। त कहाँ ल पाबे वो? त तैं डोंगा वाले अस? मैं डोंगा वाले हंव दाई। अब हमन नाकना रहिस बेटा ओ पार रे। ओ पार जाना हे? हाँ। त मोर काम का हे दाई, ए पार ले, ओ पार नाकना वो। अले बता त के रुपया लेबे, बात करे फोर के, रोटी खावे टोर के। अकेले हस दाई? मैं अउ मोर नतनीन हवंव बेटा, झूठ लबारी बोल के तोर मेर के रुपया बचा लूं। 6-7 साल के हो हे ये तो। अब नतनीन तो आय रे, अब नतनीन कतेक बड़ रही, बता। 6-7 साल के हो हे वो। अब 7 साल ला काय पूछथस बेटा, चाहे 18 के रहे, चाहे 7 के रहे, बराबर। वो तो अतेक जड़ हो हे। अब हाइट म नइ कहंव, हाइट म तुम तोरे हारी हारा हे। मतलब वो 18 के हो गे होही का? नइ होय बेटा। कतेक दिन के हो गे हे त? 17 साल, 6 महीना, 6 दिन, 6 घंटा, 6 मिनट, 6 सेकंड बराबर हे रे। नहीं दाई। ओए। तोला अतेक सुरता कइसे होइस कथंव वो? ए ममा, ABCD नइ पढ़े रहेंव। हाँ। एमे ओमे ससुरार गेंव त पढ़े जाने। ससुरार म त पढ़े? हाँ। अउ मइके म? मइके म नइ जानंव बेटा। न दाई। ओए। त तोर नतनीन के सुरता कइसे आइस कथंव अतका दिन के वो? का करबे बेटा? जेने दिन नतनीन होय, तेने दिन तोर बबा जी छूट गे रे। बबा मर गे वो? तोर बबा पट ले मर गे, मोला रांड़ी करके देंगे जोड़ी, मैं का करंव? चुप, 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 चुप ना वा। मत रो। तोर सेती मैं मर गे रहितेंव राजा, मैं का करंव? तैं कइसे मर गे बुधारी मोर गोसइया, तैं कइसे मर गे वो? ओखर काल आ गे त चल दिस दाई, तोरो काल हे, तोरो जाहूं त। त एमा पहुंचबे त काय हो जाही कथंव? एहा अइसे बात हे बेटा, आंसू ल पोंछत रहे फूली त ए मेरन चीला रोटी कस ओदर गे रे। चिरा गे? चिरा गे। त मोर म काबर पोंछथच वो? कांच लेबे बेटा, जवान आदमी अच रे, मैं सियान आदमी पचरी म बिछल गेंव, वो दिन बांच गेंव, नहीं तो यदि आतिस त पीतर ल मोरे नतनीन तुरी मिला देतिस। पीतर मिला देतिस कहि दे। अरे। नहीं दाई। हाँ। तोर नतनीन ह ओतका दिन के हवय। मोर नतनीन ओतके दिन के हे बेटा, 17 म खतरा लगे हे, तेखरे सेती नइ छोड़त हंव रे। दाई। ओए। दू झन के चार कोरी दे देबे वो। हटा भई गे। अब कहाँ दुनिया भर ला घुमाओ। अइसे नइ कहत हे, दिन दुकाल परे, धान पान ह नइ होवत हे। ले डोकरी दाई, एके कोरी नहका देहूं। का होय, सियान आदमी आज आशीर्वाद देबे दाई, नइ कहत, देख ले। आज के जमाना म ना, ये सरकार जब ले ना, ये मोदी सरकार बने हे, तब ले हमला ना, इहीच पाप होगे। फोकट के 1000 ला देवत हे। आय? फोकट के 1000 ला देवत हे। तेकरे सेती माई लोग मन हमन कहिथन, हमर सरकार हमला देथे 1000 पेंशन, हमला नइ हे कोखरो टेंशन। तोला टेंशन नहीं हे, तैं काबर रांड़ी नाथिन अस, तोर आगू हे न पाछू हे। कइसे आगू पाछू नहीं हे? जात सगा नहीं हे रे, परिवार नहीं हे रे बेटा। परिवार हवय वो, दीदी के भांटो हे, दाई के ददा हे, त तोर कोन हवय? ए रांड़ी त हवस। बता, मोर कोनो नहीं हे कहत हे। हाँ। मोरो त हवय एक झन देवर बाबू, एक झन कुरा ससुर। रोज रोज बइठे ल जाथंव घर में। हाँ, वो त उंखरो त मिलत होही। तोला जाना नहीं तेला बता मैं। जाना हे, चल, चल बेटा, चल। 4 कोरी। 4 कोरी नहीं दे सकंव। तो? तोला 3 कोरी देहंव। हाँ। 2 कोरी ल दे दूहूँ, 1 कोरी देही। 2 कोरी दे ले, ले पहली। चल, आ जा मेरे स्टेशन में। चल। क्या बात करते हो? ए बेटा। हाँ। ए ले धर। ए 2 कोरी धर। ए 2 कोरी मोरे। तोरे। हाँ। अब 1 कोरी बचे हे नतनीन हे, 1 कोरी हवय। 1 कोरी मतलब? बचे नतनीन के हवय रे। मोर मेर हवय, तोर नतनीन हे 1 कोरी म। बता नतनीन एखर मेर काबर रही, पैसा हवय दाई। अपने ह कहत हे। अरे, 1 कोरी नतनीन के बाचे हवय। हाँ, त ओही 1 कोरी म तोर नतनीन मोर मेर हवय वो। अरे रे ददा, हवय तोर मेर 1 कोरी म हवय, हमला नहकात हो दे रे। है ना? है तुला कइसे लगथे? बता। नहीं बेटा। हाँ। चल त या। चल त। फेर एक ठन बात अउ। का बात हे? तोर का नाम हे बेटा? बड़ा विचित्र। तोला आम खाना हे के पेड़ गनना हे, तेला बता। हाँ दादा रे, आमो ल खाथे अउ पेड़ो ल गनथे, के ठन आमा मीठ हे, के ठन खट्टा हे। हाँ वो, त कवर्धा बोडला में आमा के चटनी डारे बर जाथे त नइ गनय कोनो। काबर नइ गनय रे? हमन पंडरिया बाजार जाथन, साँट साँट देखथन कोन आमा मीठ हे, कोन ह खट्टा हे। खट्टा के चटनी बने दिन खटाथे, मीठ के चटनी गुलगुल लेके सीना सियान बरोबर कर जाथे। त आमा ला तो तैं छांटत होबे। हाँ। पेड़ ला छांटथस? पेड़ ला हम काय छांटबो? हाँ, दादा। त तोला ऊपर जाना हे के तोला? जाना हे, जाना हे। हाँ, त फेर नाव से तोला का लेन देन हे? बात अइसे बेटा, नाव गाँव ल पूछे रहिबे ना, त कोनो दिन आबे जाबे त पता लगा बनथे। वो बेकार हे, वो सिस्टम बेकार हे। नहीं बतास। नहीं बताओं, बेकार हे। नहीं बतास। नहीं, तोला ऊपर जाना हे ना? तैं खोज ले, तैं जा। नहीं रे। तैं खोज। बेटा, मैं नहीं जाना, तैं खोज। जाना हे, जाना हे, ऑटो, ऑटो। तैं खोज ले। नहीं रे, एक बात पूछा। हाँ। त तोर गाँव, तोर नाव गाँव नहीं हे? मोर नाव गाँव सब हवय वो। नहीं होहय त मैं कहिथंव कहूँ सरकार डहर के होहय, बाबू लइका ह नाव गाँव नहीं। नहीं दाई, तैं बस म जाथस त वो कंडक्टर टिकट काटथे तेन तोर गाँव अउ नाव लिखत होही का? काबर नहीं लिखही रे, हम फलाने जगह, ये बाबू टोला म उतरबो कहिबो त बाबू टोला म उतारही। बाबू टोला म उतारही तोला। हाँ। तोर नाव ल पूछथे का? काबर नहीं पूछय रे? नहीं पूछय वो? नाव नहीं पूछही त टिकट बर नहीं पूछथे। कहाँ जाओगे, कहाँ आ रहे हो कहिके। हाँ, त बस त फेर। हाँ, चल त। बता दे बेटा, नाव बता म का हे? तोर असन लइका हे कि नाव बता म ढेरियावत हस रे अल्लर बाबू। मोर नाव ओ? हाँ। डोकरी दाई। काहे बेटा? मोर नाव ना? हाँ। मोर नाव? तोरे नाव ल पूछथंव। तोर नतनीन कै साल के हो गे हे? मोर नतनीन 17 साल 6 महीना 6 घंटा 6 मिनट 6 सेकंड बराबर। मतलब 2-3 महीना खंगे हे। 3 महीना का रे, अभी 12 महीना म 6 महीना खंगे हे रे। मोर नाव का हे जानथस? हाँ। मोर नाव नाती दमांद हे वो। कोनो पटियाहा दाई। नाती दमांद नाव कोनो मेर सुने हंव वो। मिथुन नाव सुने, धर्मेंद्र सुने, अजय देवगन सुने, गोविंदा सुने, चक्रवर्ती सुने, राघव माधव दुनियादारी सुने, नाती दमांद आज सुनत। दाई वो, कारण एमा काय हे जानथस? काय कारण हे? मोर छह झन भाई मन चले गए। नहीं नांदत रे। नहीं नांदिस। त मोर डोकरी दाई ह का कथे? तोर इहाँ सियनहिन ह। हाँ, डोकरी दाई ह, बाबू के दाई ह। हाँ। कथे, बेटा, ये ह मोर नाती हे। हाँ। त एखर नाव नाती दमांद रख देथंव। हाँ। त ए टूरा ह नांदही कहिस, त मैं दाई आज अतका 21-22 साल के उम्र के आज नांदे हंव वो। नहीं रे। ओए। 21-22 साल हो गे बेटा। तब वो। तब बोले कमजोर हे, पेट भीतरी बरौटी पागे रहिस का रे? बरौटी नहीं पारिस वो। हाँ। अइसने मोर दाई ये मोरे जइसे पतला हड्डी के। सिंगल हाड़ा। हाँ। चला बेटा, कोई बात नहीं रे, नाती दमांद चले आ। हाँ, चल बूढ़ी सास। चला बेटा। बे बेटा यार। नहीं डौकी दाई। ए, नहीं रे। वो। काय कहे रे? डोकरी दाई कहे वो। बता, अभी चेन सोझे कह दिस, नहीं डौकी दाई कह दिस, सोझे। वो जी, जल्दी जल्दी में जल्दी होगी सब। ए बेटी निशा वो। ए बेटी, तैं हड़बड़ा झन। मैं धर के ले आए। लाए हंव नाटी दमांद ला धर। कब तैं बर बिहाव कर डरे साय? के झन मोर दीदी बहिनी ल भेज डरे तो ना सती डोकही, खप खपही दतली, नाती दमांद कहाथे। पटर पटर मत गोठिया। काबर? नाती दमांद लाए हंव, माने लाए हंव। इही हमर नतनीन देख ले। बड़ा सुंदर हे वो। आय? माँ कसम जोरदार हे। मारे हसेन, अउ छुए म करेन। देखत हस? आई बेटी। हाँ? एहा नाती दमांद। अउ ओखर नाव नइ हे कुछु, आय? कखरो राजकुमार नाव रथे, कखर बल्लू नाव रथे। त कइसे करबे? एखर दाई ददा ह नाती दमांद धर दिस त कइसे तोर गोसइया ए? आय? ए गा, खुशी चुप। कोन में रहे? का सगा ए वो? ए ह। हाँ? सगा ए बेटी, सगा ए नहीं बेटा। हाँ, हमन पटइलन। डोकरी दाई, ओए। एखर चाल चलन मोला ठीक नइ लगत हे। आय, आँखी देख ले नान नान, धुरू बाटी कस दिखत हे। बेटी। आय? अब मोला हाथ दे दे, तेखर मोर मन ह तो पूरा फसफसा गे। एखरे बर? एखर बर नहीं वो। तो? ए पले पर नहीं जाबो, डोंगा वाले ताय। डोंगा वाले वो? एखर नाव नाती दमांद हे बेटी। नाव के वो? नाव के। तोर बर गोसइया नहीं लाय खोज के। कइसे तोला भेज दूँ वो? मोर दिल में बसा के रखे, मोर करेजा में चटका के रखे। ओही डर्रावत रहे, चल जाबो तो। चला, चल बेटा। त डोकरी दाई कइसे जोरदार नहीं रही? आज के थोरे, हम सदा दिन के जोरदार। सही में जोरदार हे। ले, चल बेटा, जल्दी जल्दी तैयारी कर। ए दे मोर तैयारी छे डोंगा ह। ए दे। आ बेटी, ओए। तैं पहली नहाबे। नहीं, दूनों झन एके संग जाबो। एक ठक बात हे भाई, सुनो, सुनथस? ए बेटा, अब मैं का करना, सियान आदमी। ले बता, का सुन बेटी। नहीं सुना मैं हो। एला चाबत हवं मैं। ए डोकरी दाई, समझा दे टुरा ल, हाँ। ए टुरा, एक दरी नाती दमांद, नाती दमांद कह देत, कइसे मोर नतनीन ऊपर चढ़े बैठी के? नहीं चढ़े बैठे तब वो। ए डोकरी दाई। आगी लगथे बोल पाथन, नहीं, नहीं बोलते। भगवान जाने हे, फुग्गा भगवान, तोर पाय पर। अइसने तोला उठा के लेगही, फुग्गा कस। कोन हे? डोकरी दाई, एक ठक बात हे। काय बात अउ बच गे रे? मोर बाप के बाप, बबा पहर के आय डोंगा ह। तोर बबा के रे? बबा के। हाँ। ओही रिपेयर करवा के मैं अपन जीवन यापन करत हंव। बने करत अउ हस। एक झन लेके जाहूं। इहू लफड़ा कर दिचो। मैं जात हंव तभो सजा ए, नतनीन ला भेज देत हंव, कहो ना, आजकल के गाना निकले हे। डोंगा नहकाय ला आ रही, सिंकार हो गे जी, नतनीन नातिन ह धर के भरार। ए बेटी, तैं चिंता झन करा। डोकरी दाई। एक काम करते बेटा। हाँ। धीरे बानी दूनों झन ला नहका देते, चारे कोरी ले लेते, एक कोरी अउ। वो बात नहीं हे दाई, पैसा वाले बात नहीं हे माँ। नदिया पूरा बढ़ते जात हे। ए नदिया वाले ला काट देते तइसे मन चलत हे। संघरा जाबो बेटी, जांवर जोड़ी कर जाबो, चिंता झन कर। नदिया पूरा बढ़ते जात हे। जाते छे। अउ दाई, हाँ। तैं सियान आदमी हस, तोला तौड़े ल नहीं आवय। नहीं आय बेटा, तौड़े नहीं आय रे। अउ एकदम भौरी भौरी मारत हे नदिया ह। त काय हो है? तैं बोजा जाबे, मर जाबे। नहीं बेटा। हाँ। ओ भौरी मारथे तेने मेर घुसरबे त नहीं फेंकय का ऊपर डहर? ओ तरी डहर लेगथे वो। सदाई। तैं मर जाबे। नहीं रे, त मोर सांस नहीं चलही त मैं काय करिहूँ बेटा? तोर सांस नहीं चलही, तरी डहर चले जाबे वो। पानी पी लेबे त उफालही तोला। पानी पिए बिना नहीं उफाले। नहीं उफाले वो जब तक। मैं बने बता देत ना, तरी डहर जहाँ पानी झन पिए, पाँच अटका कांकर हे, त अटके ल खाहाँ। तभो ले मर जाबे। त मैं का कथंव? तोर नतनी ला पहिली लका ले, त काबर वो जवान हे, वो तौड़ तौड़ के निकल जाही। ए बेटी, हमला ना आमा खाए से मतलब, गुठलू से नहीं है मतलब। चल। का होही, डोकुर दाई? एखर डोंगा ल चेक कर। बने हे धन नहीं। नतनीन ल भेजहूँ त तुरंत आबे भाई। हैं? हाँ बेटा, चल। हाँ, ले तो, तोर डोंगा ल एती कर। ले चालू करत हस रे। बैठार दा रे, बैठार दा बेटा। ले, हाँ? मैं कैसे उठाहूँ, हाँ? एखर डोंगा छ पलटथे अभी ले। हाँ? ए उठ लगा? हाँ? कोन मेरा गिजगिजहा? ले देख, बाँचे बेटी, तरी डहर बाँच गे हो। धन तो कहीं ढम नहीं गई, धन तो कहीं ढम नहीं गई, हाँ। भाग भाई, भाठा मुलन गए। का? अउ पानी म हुलदे रहिती त। परान नहीं बाँच। चबक चबक भिंदोल कस करे लगथे। हाँ। कोन हम संझा बिहनिया बासी खाए रे? हाँ। अउ आज के लइका मन ह तेल वाले रोटी खाथे। हमर जमाना म डउका रोटी बनय, पिसान चाउर के। बने बात ला कहिथे, अउ काय? जेला खाय तेला गोठियाही। हाँ, त हमर जमाना म बेटा, सइघो मोट्ठा नइ बनावय अंगरा रे। तब उही ल कहय तोर बबा ह, अइसना तइसना रोटी ल मोर बर झन लाबे। त कोन रोटी ल लाहूँ डोकरा, कहय डउका रोटी ल लाबे अइसे। डोकुर दाई, ओए। ले चल ना दो। चल। छट्ठी घला निकल जही। चल। चघही रे। चघावा रे। हाँ, चल, चघ बेटी। हेलो। पकड़ ना। पकड़। ओए। सुघर पकड़े ल कहि दे। अपने पकड़ के बइठबे। नहीं यार, पकड़े ल घुच। पकड़। कइसे पकड़हूँ तो? ए कति गाँव? तोर तरी डहर। नहीं ये बेटी। हाँ? निमगेसर हे का टूरा हव। भोकवा छे का वो? एक पइत चघे देख ले मोला हुलडा दिही, दूसरिया चघे त पाछू डहर। वाजिब बात हे, सियान मन ल कथे ना, सही बात हे। अभी हमन भले हमन दिखत हवन, लेकिन जेन सियान ह अपन वजन उठाही, ओला अभी आपके लइका नहीं उठा सके। जा बेटी, जाओ, जा। हेलो, जा दाई, जा। ए गा ले चल ना, कइसे करथा? चल तो चल, चल जल्दी बइठ चल। अउ सुन, ओ पार मोला छोड़बे, अउ तुरंत सहस मत लेबे, मोर डोकुर दाई लेगे लाबे। यूं गया, यूं आया। चल त। चल त। ए डोकुर दाई, यूं गया, यूं आया कइसे आय? ओए। बस तुरंत नेवला के चाल माहू। हव ले चल त। ए दे जात हव। दुरिहा ल धरहू। अभी नहीं हो, आबे तो टाटा नहीं करन दाई। बीच में भौंरी मारत हे। हाँ। भारी थकासी लगे गा। डोकरी दाई ओ। बइठे हँव बेटी। अतका पन तो द्वारकानाथ के डोंगा नइ भागय, अतका भागिस आंवर भांवर घूम के ईमान। भारी सन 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 रात के टूरा डोंगा हे का हो? हाँ, ए गा, चल जल्दी ला लेबे मोर डोकरी दाई ला, झन बइठ, झन बइठ। ए गा डोंगा वाले, ए तो गर्मी आ गे वो। ए बाबू नाती दमन। मुंह कान ला धो ले जा। ए गा, भरौरा हे का दाई? हाँ, फपा गे बेटी दा, थोड़ा धिरान दे ओ। एक तो पहिली बार मिलिस हे अतका कस खे बर, अउ थकासी के मारे मोर इहाँ जी छूटत हे, चिल्लाए पर चिल्लात हे। त जा न डोकरी दाई ला ले गा। हाँ, थोड़ा सांस लेवन धरबे, मर जाओं। ते कहीं हो, फेर हमर डोकरी दाई ला। ए ले, तहीं जा। हाँ, मोला चला लाथे। डोकरी दाई। काय हो? मोला जा कथे, मैं कहाँ चला सकूँ डोंगा ला ओ? ए बेटा, थोड़ा कल चल अबे, जा। जा, फेर तहीं आबे रे। जा जल्दी आबे। मोला मत देख टुकुर टुकुर। नहीं जाऊँ। हे दादा, काबर नहीं जाबे? नहीं जाना है, मतलब नहीं जाना है अपन ला। डोकरी दाई अटियावत हे वो। मत अटिया बेटा, आ जा रे। भा झन खा। तोला जाना है? नहीं जाना है। जा तो। हमला आवा नहीं चला ला। तोला मरना है तो मर जा। ए दाई, हम सही मर जाबो डोकरी दाई ना लेके, हाँ। कैसे मरबे? त मोर डोकरी दाई ला ना गा। किनारे, तुम खड़ा हो, करार मत खड़ा हो, मर जाबे। त मैं सही डोकरी दाई मेर जहाँ तौरत तौरत, हाँ। ले तो कैसे जाबे? डोकरी दाई, आवत हवं वो। मर जाबे बेटी, तैं उफल जाबे वो। जा ना ला लेबे गा। वो किनारे में खड़ा हो। डोकरी दाई। ओए। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। नतनीन संग करे बांटा, मोर संग भेज देते बोइर कांटा। नमस्ते। अइसने तो मोर नतनीन तोर मेर फंसथे। ए बेटा, अरे बोले न का देता, बिल्कुल हिसाब बराबर। सुन। का कहा? पैसा बाचे ते ले लेबे जा। ला लेबे डोकरी दाई ला। तोर दाई कहिस हे। का कहिथे? 20 रुपया में हवय कहिस हे। हाँ डोकरी दाई। काय हो? मोला गिरवी धरे हे सो। कोने भाई खाई बेत खाई कह दी तोला गिरवी धरे हे कहि के। ये तो कहिथे 20 रुपया में हवस कहि के हो। नहीं कहे हस, लबारी मत मारबे, नहीं तो यही मेर ले मारहूँ फेंक के ना। तोर प्राण छूट जाहे। ए बेटा। तैं अपन दे हवस। मैं बता देथंव, अइसने मत कहिबे, नहीं त अभी चैन शराब दूं। त मैं आराम से आधा ल पी लेथंव पौवा के। ओ, तोला दारू पानी कहत हे, अक्कार दिही, शराब दिही, सियानी ने। मोला वइसने शराब नहीं लगे। मत ए रे, नाती दमाद। हाँ। झूठ लबारी नहीं बोला बेटा, 20 रुपया बाँचे हे कहे बेटी। तोर बेटी मोर मेर हवय कहे हे 20 रुपया म। मैं जानत हंव, मैं तोर शकल ला देख के जान डारे हंव, लेकिन नतनीन के सेती नहकाल के। हाँ, आय? तोर नाम मरी ल गहना धर देथे, तोर रुपया ल गहना धर लेथे, मरबे छाती में लदक के लेगबे तो किही, 20 रुपया मोला धरे हे गा। आओ, मोर मेरन। कई परे हाँ बेटी, ऊपर जाबे तू रे, हाँ, 20 रुपया में हवय। जान ला ले गा। मैं ले जा बोल देंव ना। कैसे करहूँ ओ? बोल नहीं ना, का बात हे? हाँ? ऑटो ला ए पर ले, ओ पर ले गए। तो? मैं जात हंव कोटवार में, ओखर नाम में रिपोर्ट करवा देहूँ। करबे रे डोकरी दाई, हाँ। वो रोगहा साहब में चल देहूँ मैं। हाँ, जाबे। रोगहा साहब नहीं कहा, वो दरोगा साहब कहिथे। हाँ, उसने वो कोटवार में जाहूँ। कोटवार में रह। अउ रोगहा साहब में जाहूँ। कहे सकत नहीं हे तैं दुनिया भर जाहूँ के लमावा। मैं आवत हंव। मैं जात हंव। मैं वो कपड़ लिखा था। बोल जाए कह दे, चुपचाप घर। ले चल। बोल जाए बोल पहले। चल बहिनी जावा ओ। कोटवार हा। कहाँ आथे, कहाँ जाथे बहिनी? आय, कोन आथे, कोन जाथे, ओला कहीं चीज के संसो फिकर नइ रहय। हमर घर कोटवार ला बलावा। हाँ। ए कोटवार वो! ए नइ सुनत कहिथों का वो? ए कोटवार के चेत नइये का ओ, ए दुआरिया के चेत नइये ना। दुआरी के चेत नइये का ओ, दुआरी के चेत नइये ना। के चेत नइये का ओ, ए दुआरिया के चेत नइये ना। कोटवारी के चेत नइये का ओ, कोटवारी के चेत नइये ना। ए कोटवार ओ, अउ करत हावे घर के ओ सियानी, अउ करत हावे गाँव के ओ सियानी, ए दुआरिया ला चेत नइये ना। करत हवे गाँव के वो कोटवारी, कोटवारी ला चेत नइये ना। करत हवे गाँव के वो कोटवारी, कोटवारी ला चेत नइये ना। करत हवे गाँव के वो कोटवारी, कोटवारी ला चेत नइये ना। करत हवे गाँव के वो कोटवारी, कोटवारी ला चेत नइये ना। ए कोटवार ओ! एक ठा सूचना हे रे भाई हो, जागे बागे सोए रहा हो। अपन अपन छेरी पठरू ला सुवास्थ केंद्र म पोलियो पिया ले हो, हो। हमर घर कोटवारनिन ह चिचियाई तइसे लगथे मोला आवाज ह। गुसियात हे, अरे सरकारी काम हे, मोर काम ला वो थोड़े जानत हे। हैं? कहाँ गे हे, कहाँ गे हे के बाह बाह करत होही। एक कनिक नइ देखे ना, तहाँ ले हाथ, हाथ। आ ले ले ओ, हाँ, अतेक बेर होगे चिल्लावत, ओकर कान ला फूट गे। ये कोटवारनिन ला चेत नइ हे काया। कोटवारनिन ला चेत नइ हे का ओ, कोटवारनिन ला चेत नइ हे का। कोटवारनिन ला चेत नइ हे का। कोटवारनिन ला चेत नइ हे का ओ, कोटवारनिन ला चेत नइ हे का। कोटवारनिन वो। कोटवारनिन? भारती वो, ए भारती। ऐ करत हावय घर के सियानी, कोटवारनिन ला। करत हवय घर के ओ सियानी, कोटवारनिन ला चेत नइ हे का। दिखत हे, अतका झपाए परत हे। देख ले। हाँ, घर म आत हंव, बीच रद्दा म काबर खड़े हे, हमर दुवारी म कोन आदमी हे कथंव मैं? जा ले ला, घर के मोहाटी म तभे पता चलही। नहीं हो। का हो? मैं ये कहिथंव, का कथस? तोर आँखी काला नहीं दिखय का हो? हाँ? न वो, का ये? मैं आए हंव, मैं कोन ठड़िया रहिस हो? नहीं देखे हचो। मैं हा कहाँ गे हे हमर घर कोटवार हा कहिके मार देखत हंव। अरे त वइसने करही वो। आई आदमी ला देखत हवे सही घोरे। काला देखत हवे? हले, हले। तोला कहीं कहत हंव? नहीं हो। कोन आथे, कोन जाथे हमर घर म? तोला कहीं चीज के संसो फिकर हवय? कोन आथे सारे बेटा मन? कोन आथे वो? कोन आथे? कोन आथे? नहीं हो। कतको अवइया जवइया। मैं हा घर म रथंव कइसे नइ आय? देखो, तैं हा निकल गे हस बस्ती म घूमे बर, अउ मैं हा घर म हवंव, कोनो बेर सरपंच आही, कोनो बेर सचिव आही, कोनो बेर पंच आही। आय? घर म रही तेन ह जानही। त तहीं रथस त काम हमला मिलथे हो। आय? आय? मैं घर म रथंव कइसे नइ आय सरपंच? मैं पा जाथे ये गाँव के सियान मन ल, तब बताथे। ले। गांजा पिया भुकुर भुकुर बइठे रहिथे। एक दिन नइ पिए हंव भाटो, इन काम म मत लगा। ले मार, ले मार, ले। खंगे हे तोर, मैं जानत हंव। एको दिन नइ मारत, तेखर सेती मोर महमा बुझे धरते हे। हाँ, मार पाहूं भगवान कसम, अइसे गड़िया गड़ियाहूं। बहुत मोटा, हाँ, लेत मार। हाँ। भांची, मार तो भांची, तोर मामी पाँव परत हंव दाई, मारा। नइ मारा, तेखर सेती ओतका मोर दिल देखथस वो। नहीं ओ, सुरबइहा, महूं हा, कोनो मेर ले, कोनो आथे नहीं, अदर म फाटथे, नइ देख। बात सही। चले, चले, ये दे आवत हस, मैं हा चिल्लावत हंव, कहाँ चल दिस मोर कोटवार हा, कहाँ चल दिस? अइसे कहिके मैं हा कहत रही हंव, अउ तैं हा अइसने कहिथस ओ। बात ला समझत हंव रे पगली, महूं हा समझत हंव। हाँ, कइसे नइ समझहूं? सरकारी काम हे। अरे कोटवार, एती आ बे। वो कहत सरपंच, ए कोटवार, मुसाफरी लिखवाना हे। अरे पंचायत म बइठक करे, हाँ का पार देबे। ओहीच बात ला मैं हा कहत रहे हंव। हो गे एक घर, फेर चल दे चाय पिए ला। कोटवार काम रही तोर मेरन कहत हे। त चल दे, का गलती करे? तैं का जानबे घर के रहइया। देख ले ओ, मोर घर म कोनो आइस नहीं, अउ तैं नइ रहस। मैं हा एक तो टूरी परानी घर म रहिथंव, कोनो आ जाथे अउ तैं नइ रहस, मोर जी आग के बाग हो जाथे ओ। हाँ। बने कहत हस तहूं हा। हाँ। हाँ। त महूं ला कोन आथे, कोन जाथे, तोला पता कि नहीं हे कहत। मोर तन बदन में मोला कहत रहिसे। ओ, सुन, ओ सुन। खाल्हे पारा वाले पंच। हाँ। दबा के नइ रखस का ओ भारती? तुंहर घर कोटवार ला अइसे कहिके मोला कहत रहिसे ओ। त ले ले, मार ले, बोले। ए दाई, फबथे बहिनी। ओ। अपन के आदमी मारही ओ। हाँ? नहीं ओ। उही लुगरी तारी। तोला मारहूं, कोन मेर तरहूं जोंगाहूं। त तोला कहूं, तोर मन में गुच्छा लगत रिहिस होही, लिगरी चारी करे जान बर आ ले ले मोर कोटवार ह कहत रहे बे। कहत रहे हंव। 5 मिनट के गुस्सा ओ, महूं त केहेंव, ले न मार ले ओ, जतका मारना हे त मार ले, थोड़ा बहुत महूं मोटा जहूं। कतका मोर तन बदन में आगी बरत रहिसे, हैं? कोन आथे, कोन जाथे, कोन आथे? मैं रथंव कइसे नहीं आय कहत हंव ओकरे सेती। नहीं हो, बस्ती करत हे, आय, लगे हे। त कतको अवइया जवइया घर म। सरकारी आदमी नहीं ते काबर नहीं आही हो। वही तो बात मोर कहना हे। तभे तो फेर एक दिन मुँह अइसे, अइसे। मैं कथंव, "एला का हो गे दादा? रात दिन आवत हे, सुघर पानी ल हाँस के देवय, अउ आज बेरे कइसे मुँह अइंठत हे?" कहा। ओखरे सेती कथंव वो भारती तोला वो। का कहिथस तो? बतावंव? बता ना तो। अनबोलनी हो गे कोटवारनीन वो, काबर रिसाए हावा। काबर रिसाए। तोर स्वामी के पैरी, झुमुक तोर पाँव के पैरी, जिया ला लुभाए हो अनबोलनी। अनबोलनी हो गे रानी हो, काबर रिसाए। अइसने कहिथस ओ। कस ओ? काई? मैं जब जब आंव त पाँव पैरी बाजे रे पगली। हाँ। ओखरे सेती मोला याद आ गे। देख तो, आज कोटवारनीन काबर अतेक पन भड़क गे। आय, अउ आत रहे तक नहीं भड़के। एखर पैरी सुनात रहिसे। आज मोला पैरी नहीं सुनाई, तेखर सेती तोला बोले रे। सही बात हे ओ। महूँ हा ओइसने कहत रहिहँव ओ। आज अथी हमर घर कोटवार हा दुख सुख ला बांट लेथे। अइसे के महूँ कहत रहिहँव। अउ तैं हा बता दिस अपन मन के बात ला। लेकिन मोरो बात वो छुपाए के लिए बात थोड़े, जेन ल तेन मैं साफ साफ बता दे। तोर मन में भले पाप रहे वो, मोर मन में नहीं हे वइसन। अइसे? हाँ। सुनत हस? एक कनिक बर फुस नहीं आ जात हे, त कनिक बर अपन तरी गुसिया जात हस। काबर नहीं गुसियाहूँ? चार झन आथे जाथे त अच्छा नहीं लगय वो। अरे अतेक मैं का गलती कर पाएंव, तेन म मोर बर ते नाराज होथस ओ? नहीं ओ, जाथस आथस, समय से आ चल देथे त महूँ कुछु नहीं लगथे, अउ समय से नहीं आवस त महूँ लग जाथे वो गुस्सा। बात सही हे, मैं मानत हंव। छुनुक छुनुक मोरे पाँव के पैरी, छुनुक छुनुक मोरे पाँव के पैरी, जिया रे। अइसे? अनबोलना हो गे। अब मन माड़ी तोर। हाँ। एक काम कर। हाँ। तैं ज्यादा टेंशन मत पाले कर। नहीं पालंव। गाँव कोटवारी मैं करत हंव, चार जगह आत हंव जात हंव, मोला हे फिकर हे। तोला का रही वो घर के रहइया रांध के देत हस। आत होही घर में ओला मैं मानत हंव। हले का होई? है ना? जहाँ जाना ही उहाँ जा, मैं हा मस्त खाना उना बना के रखे हंव। ले ठीक हे, सरकारी आदमी अउ सरकारी आदमी कई ठन आत रथे, थानादार ह घलक पहुंच गे। ए, कोटवार रे! ए, टूरा कोटवार रे! भारती, ए भारती। काय हो? कोन हे ओ? कोन जनी दई? माई लोग कस आवाज आवत हे। ओ डोकरी कस आवाज लगत हे मोला। कोन डोकरी हो? उही बुधाना डोकरी तो ही वो। हम नहीं जानन दई, हम तो अपन गाँव के आदमी चिन्हे तक नहीं हन। त का जानबे? घर ले बाहर नहीं निकले त मैं काला जानहूँ? नहीं जानत, नहीं जाने, तोला मैं जानत हँव। अउ तैं हा ये पारा ओ पारा जावत हस। वाह। सब चीज ला मालूम रहिथे। मोला पता हे, तोला का पता हे ओखरे? हाँ। तभे तो साँय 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 करथस तो चला। ए, कोटवार ले जा। डोकरी दाई वो, डोकरी दाई। कोटवार रे। बजरा डोकरी आ, साले डोकरी बिकट मोला खेलथे। डोकरी वो। ले। काली जुहार लगवाए हँव, वायर ह भ्रष्ट हो गे का रे? एला सियान आदमी कहि दिही दाई हो, अउ मोला जवान कहि दिही। डोकरी के चाल ल देख ले, अतका धक्का मारत हे। ए डोकरी! ए, कोटवार रे! का हो गे? का हो गे? अब मैं का करी डारे बेटा रे, मैं का करी डारे बेटा रे, मैं का करी डारे? का हो गे तोला कथँव डोकरी दाई? का हो गे? चुप, चुप। मैं तोर आजू बाजू सबो कहीं देखथँव, डोकरी दाई कहीं थोड़े हो गे हे दादा कहिके। ए बेटा। हाँ। मोला कपोट लिखवाए जाना हे रे। साले हकिया जबे। ये ह समझ नहीं आय। ये सियान आदमी हे, पहिली पुराना जमाना के। कपोट लिखवाहूँ रे, कपोट। अरे वइसन नहीं कहे डोकरी। का? रपोट कथे। हम काबर रपोट बरे धुर्रा माटी रे। रिपोर्ट वो रिपोर्ट। हाँ, हाँ, उसने। का बताओं बेटा? का हो गे, का हो गे? अब वो नतनी ला नाती दमांद धर के भाग गे रे कोटवार, मैं का कर डारे? डोकरी कका ला देख ले। हाँ? हमर बुढ़ाती काल के संगी रहिसे मोर निशा, तेला नाती दमांद धर के ले गे। अरे त रोथस काबर वो? चुप रह, चुप रह, चुप। का डोकरी दाई? काय रे? तोला मैं ये कथँव, कोन लेगिसे कहे हस? नाती दमांद नतनी ला धर के भाग गे बेटा, मैं का कर डारे? ए डोकरी, आगू के सियान मन एकदम मंदबुद्धि, एकदम मंदबुद्धि। ना डोकरी दाई। काय रे? नाती दमांद हा नतनी ला लेगे त नतनी ला नाती दमांद नहीं लेगही, कोन लेगही वो? देख ले। अभी चल तो कोटवारी ला पुलिस वाले धर के भाग जाय, भड़ुआ के मिर्चा गुड़ा जाय। हैं? मोर नतनी ला नाती दमांद धर के भाग गे, कहिथँव दाई नहीं पतियात हे। हैं? नहीं रे। त नाती दमांद ह मोर नतनी ला धर के भाग गे रे। कोनो कहि दे गाँव वाले दाई दीदी भाई बहिनी मन हा, हैं? नाती दमांद ह नतनी ला लेगे हे त भाई बहिनी ताय वो बने गे हे। कोन एला कोटवार के नौकरी दे दे हे? खाए पिए छोड़ दे हे का दादा? नाती ह नतनी ल धर के चल दिस त भाई बहिनी ताय ओ कहिथे बता। नाती दमांद ह नतनी ल धर के भागे। ये भड़ुआ ल कोन नौकरी दे हो हे? मारा ठन लौठिन त भी एक ना डोकरी दाई। के कंघौआ फेंका जाय। नाती अउ नतनी त का होइस ओ? मोर नतनी। तेला नाती दमांद टूरा धर के भाग गे। बने करी। हाँ। तोर चाल के देखे डोकरी दाई। हाँ। तोर चाल के देखे। बात अइसे बेटा। अति करे हे त अपन दिल में वो जानत हे तोर चाल ला। मोला के तीन पीढ़ी हो गे कोटवारी करस। बुधाना डोकरी कहात हो गे। कतका तोर शिकायत हे। नहीं रे। तेन ला आज मैं सुपा सुपा के रखे। ए बेटा, खटिया में ढेकुना रहिथे, तेन में सुतथस त जानच नहीं कोन लंगला चाबत हे कहिके। अउ गोठ ल अइसे गोठिया रहे, अइसे नौकरी पागे 10 एकड़ के जमीन सरकार दे दे, भड़ुआ ह मटमटावत हे। हैं? सरकार दे हे, तुमन थोड़े दे हे डोकरी। हाँ, काल बर तोर नौकरी छीनवा दूहूँ। डोकरी मेर हे चाल घला भारी, एला मानथे डोकरी ला। ए बेटा, घुमा फिरा के नहीं गोठियावत हंव। शॉर्टकट में बता दे डोकरी। नतनीन मोर निशा ल तैं जानत हस। न बर होय न, जानत हंव। बर होय, बिहाव होय, सब हो गे बेटा, लेकिन ओखर गवन नहीं होय रे। ओ समय नान नान रहय त पर्रा म भांवर ला पार हाँ, होत रहिस, होत रहिस, मालूम हे मोला। हाँ। अब समधी सियान मन ए दे आजे करबो गवन, काले करबो, अब लइका हो जाथे कहिके नहीं करे हन बेटा। अब मोर लइका ल ओ नाटी दमन डोंगा वाले टूरा नाम बताइस तेन ह धर के भाग गे बेटा। ओला चिन्हे डोकरी दाई? चिन्हे हंव रे। नाम गाम ल जानथस वो? ओखर नाम नाटी दमन। नाटी दमन। डोंगा वाले बाबू। त एखर तो केस करे लगही डोकरी दाई। त चल ना ओकरे सेती कहिथंव, ओ रोगहा साहब मेर जाबो। चल ना, मैं था डोकरी, तोला का करना हे वो? चल, चल, चल। हेलो, चलना चाहिए। मुंगेली जिला से कबीरधाम जिला ट्रांसफर होकर के मैं पहुंचे हूँ। ऑफिस में पता चले हे, भोरमदेव अंचल ग्राम बाघुटोला में कोई माताराम के घर में कुछ चोरी हो गए हे। थाना में सूचना मिले हे, तो वो मोर दिल में अइसे लगत रहिस कि वो माताराम के रोना, स्तुति करना, पुकारना, रोना अइसे लगत रहिस। डोकरी कहत रहिस के, ए दरोगा बाबू, वो माताराम के कल्पना मोर कान में आवाज गुंजाई देथे। ए दरोगा बाबू, अगा मोर होगे चोरी। ए दरोगा बाबू, अगा मोर होगे चोरी। ए दरोगा बाबू। चोरी, ए दरोगा बाबू, अगा मोर होगे चोरी। ए दरोगा बाबू। फागुन महीना का। अगा मोर होगे चोरी। ए दरोगा बाबू, अगा मोर होगे चोरी। ए दरोगा बाबू। थाना में पहुंच गया हूं। थाना में देखते हैं यहाँ के कोटवार ड्यूटी कैसे करता है। अरे, थाना भोरमदेव, स्टाफ लोग तो बैठे हुए हैं। देखो, कोटवार कुर्सी में बैठा है, वो भी अधिकारी कुर्सी में। इसको इतना भी होश नहीं है कि कहाँ पे बैठना चाहिए, कैसे बैठना चाहिए। वाह रे कोटवार। देखो, बाघुटोला बहुत बड़ा बस्ती है। अभी बाहर से सब बिहारी लोग या कबाड़ी वाले लोग किसी के यहाँ केबल वायर चोरी कर रहे हैं, तो किसी का मोटर चोरी कर रहे हैं, किसी का स्टार्टर, किसी का पाइप चोरी कर रहे हैं, और ये कोटवार थाने में नींद भांज रहा है। ये कैसे कोटवारी करेगा, बताओ भला। थाना के कुछ बंदूक अगर रहता, रजिस्टर चोरी करके ले जाएगा, पता नहीं पाएगा। ए कोटवार। इतना नींद में सोया। ए कोटवार। बेटा इतने नींद में सोया है, बाघोटोला में किसी के यहाँ चोरी हो जाएगा तो जान जाएगा तो कैसे? क्या देख रहा है? इधर आ। इधर आओ, इधर आओ, टावर में आओ, इधर। कैसे? सीधा खड़े हो, सीधा, सीधा। नहीं, ठीक है। गांजा पीता है क्या? गांजा पीता है? ना सर। तो क्या पीता है? ना सर, कुछ नहीं करता सर। इधर आओ। ये बताओ, ये थाना है, थाना का मतलब होता है आना, ठीक है? और तुम जो है, ये कुर्सी अधिकारी कुर्सी है, वहां तुम बैठे हुए हो, तुमको शोभा देता है? ठलहा रहिस त बैठ गे। ठलहा रहिस तो जमीन बैठना चाहिए ना, जमीन बैठना चाहिए। स्टाफ लोग ऊपर में बैठे हैं, सब मुंशी जी बैठे हैं, आरक्षक बैठे हैं, और तुम वहाँ कुर्सी में बैठे हो। अब आपको इतना भी होश नहीं। देखो, ये थाना का स्टाफ है, पूरा प्रांगण है, देखो कितना गंदा है। चाय पिए हो, यहीं फेंक दिए डिस्पोजल को। इधर देखो कोटवार, ये चाय पिए हो, ये दे, ये दे। अपने घर को ऐसे रखते हो क्या गंदा? अपने घर को ऐसे रखते हो? मेहमान आ रहिस सर, मेहमान। कौन मेहमान आया था? ओ, आ रहिस सर, मेहमान आ रहिस। तो सबको साफ करना चाहिए। रिपोर्ट लिखाने आ रहिस सर। ऐसे? हाँ। हाँ, चलो ठीक है, सबको साफ कर लेते कम से कम। देखो कैसे दिख रहे हैं, ये दे। ठीक है। अच्छा है। हाँ। ये थानादार का अच्छा है दादा। ए, कहाँ जा रहा है? खरेरा बर जात हँव, बाहरी बर सर। खरेरा उसके यहाँ जाओ, जानते हो एक लड़का मेरा दोस्त है यहाँ का। हवय? हाँ, उसी के यहाँ जाता तो मिल जाता है। जात हँव, जात। चलो ठीक है, ये डिस्पोजल हाथ में उठा दो। उधर मत फेंकना, बच्चे लोग बैठे हैं। हो गए सर। हो गया ना? कुर्सी को साफ करो, चलो। कुर्सी को पोछा लगाओ। काली के लगा, रोज रोज साफ करे का। कौन लगवाया था? कौन लगवाया था? आप मन नहीं रहा सर। तो? एखर बर मैं ह एक नाटक कर, साहब बिकट खतरा है। एकदम साफ पोछना कोटवार उसको, है। सर। हाँ, हो गया। हो गया सर। यहाँ बीच में लगाओ, सीधा लगाओ, इधर बीच में लगाओ। हो गया कोटवार, कुर्सी सीधा लगा दिए। लग गया सर। अच्छा, ये बताओ गुड़िया, कुर्सी सीधा लगा है क्या? सीधा लगा है? नहीं लगा रे? नहीं लगा है ना? कोटवार, बच्चे लोग बोल रहे हैं कुर्सी उल्टा लगा दिए हो तुम। सीधा लगा है क्या? सीधा लगा है? ले सर, उल्टा हो गया रिसे सर। अच्छा, एक काम करो, सुनो ना, आप इसमें बैठ के दिखाओ मेरे को, बैठ जाओ। ए, बैठ जाथन सर। ऐसे बैठते हैं, देखो, उल्टा है बता रहे हैं लोग, उल्टा है कुर्सी। यहाँ लगाओ सेंटर में। सोझ मड़ा रे, सोझ हो ना, उल्टा हो गया, सोझ हो। हो गया सर। अच्छे से पोछना बता रहा हूँ, मेरा वर्दी खराब होगा ना। हो गया सर। हो गया, हो गया। ठीक है, मैं बैठ जाऊंगा, आप थोड़ा इधर आ जाओ। बेटा, मैं भी चालू हूँ, समझ गया? तब ये नौकरी पाया हूँ मैं। हो गया सर। वहीं रहो, दूर में रहो आप। बैठ जाओ सर। हाँ, मैं बैठ रहा हूँ, आप उधर चलो ना। अब बैठो। कोटवार बहुत 420। मैं बैठ रहा हूँ, आप उधर चलो। जानता हूँ बेटा, मैं बैठने से पहले कुर्सी की क्या ये? इधर। नहीं, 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 हो गया, हो गया, हो गया। आप इधर आओ, इधर आओ। बहुत चालू है कोटवार, लगता है मेरे को। मैं बैठ गया, ठीक है। अच्छा, ये बताओ, थाने में कौन आया था रिपोर्ट लिखाने के लिए? बुधाना डोकरी सर। कौन? डोकरी, डोकरी। कोटवार, दूर से बात करो तुम। जोर से बात किया करो। नहीं सुनत होही कि बोलथंव। नहीं, नहीं, मैं तुम्हारे जैसे बहरा नहीं हूँ मैं। जो तुम बोलते हो ना, तुम्हारे मुंह का जो थूक है ना, वो एकदम छिटकता है, समझ गए? बहुत गंदा कोटवार है। नहाना वहाना करते हो? वर्दी कैसे गंदा दिख रहा है? नहाता हूँ सर। नहाते हो? नहाता हूँ। फिर कैसे गंदी एकदम वर्दी गंदा दिख रहा है रे? ये क्या चीज है? रोज के रोज। आवा, आवा, थाना में जाथंव सर। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। वाह। ये इसको प्राइवेट लिए हो कि शासन से मिला है रे? प्राइवेट है सर। प्राइवेट शौक से लिए हो ना? शौक से। चलो, अच्छी बड़ी। अच्छा, बुधाना डोकरी रिपोर्ट लिखाने आई थी यहाँ? आए थे सर। कहीं आसपास है क्या? उसको बुलाना भला। बुलाओं सर? बुलाओ ना, बुलाओ जल्दी, मेरे को रायपुर जाना है मीटिंग में। खतरा है। डोकरी! प्रेम से बुलाना। तेरे को बुला रहे हैं। रिपोर्ट लिखवाने बुला रहे हैं। ओखर मेर मत कबे डोकरी। चल। अच्छा, यही है बुधाना डोकरी? यही है सर। लगता है डोकरी पागल हो गई है। क्या बोले माताराम? जय राम कहे ददा रोगहा साहेब। ए कोटवार, इधर आओ। माताराम, इनको इतना भी ये नहीं है कि थोड़ा भैरी है सर। हाँ, तो इनको बोलो ना, दरोगा साहब बोलते हैं करके। ओइसने नहीं कहा डोकरी। त काय कहिथे रे? दरोगा साहब। हाँ, द ला भुला गे रहे रे। बता दिया उसको? साहेब। हाँ। एक ठन तुंहर में रिपोर्ट लिख के आ रहे हैं। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। मोर नतनी ला नाती दमांद धर के भाग गे साहेब। रुको, डायरी के रखने दो। माताराम लगता पागल हो गई है। इधर आओ। ए! सीधा खड़ा, सीधा, सीधा, इधर आओ। नहाती वहाती नहीं, कैसे खुजला रही हाथ पैर को? नहाथंव ददा, जब कैसे खजुआ रही फिर? जब ले नतनी ला धर के नाती दमांद भागे हे, तब ले मैं उसनिंदा म नहीं नहावत हंव। चिंता में। अरे नाती दमांद ह नतनी ला नहीं लेगही त कोन ह लेगही कथा सर? माताराम थोड़ी सी इधर आएंगे, इधर। कोटवार आप इधर आओ, इधर, इधर टावर में, थोड़ा दूर कर, दूर, इधर, इधर, इधर। हाँ, अच्छा, क्या नाम है माताराम आपका? मोर नाम ला पूछे हा? हाँ, आपका नाम पूछ रहा हूँ मैं। श्रीमती बुधाना डोकरी। रुको अभी। श्रीमती? श्रीमती बुधाना डोकरी। बुधाना ठीक है, ये डोकरी क्या है? अब मोर नाम हे त मैं कैसे करंव दादा? नहीं तो बुधाना ठीक है, श्रीमती बुधाना। बुधाना। हाँ, डोकरी। चलो ठीक है। अच्छा, आपके गांव का नाम क्या है? मोर गांव के नाम। क्या? ग्राम बीजातरई। ग्राम बीजातरई। ये मुंगेली जिला पड़ता है क्या? हाँ, मुंगेली जिला के हमन बॉर्डर हन, हमी मन गोली ल रोकथन। किसका गोली रोकते हो? ओ नक्सलेट के मन के। अच्छा, ठीक है। अच्छा, आपके पति क्या नाम है? अब गोसैया के नाम कैसे हम रस ले लेता, बता। देखो, हॉस्पिटल है, थाना है, कचहरी है, समझ गया? और पंच लोगों के बीच में नाम बताना पड़ता है। वो तुम, आपका दुश्मन थोड़ी है वो। लिखा। आपके पति का नाम बताना। श्रीमान बुधारी डोकरा। त डौका ह नहीं हे त कैसे वो ह लेवावत त नहीं लुहूं रे। देखो, वो आपका पति है, परमेश्वर है, समझ गए? कोई दुश्मन नहीं है आपका, नाम लेना चाहिए। ओ मोर पति, वो ह परमेश्वर, ए का कहिथे, गोसैया डौका के नाम नहीं ले, मत ले डोकरी कहिथे। कोन हे? ये देखो, एक कोटवार कम पढ़ लिखे। श्रीमान बुधारी डोकरा। डोकरा। चलो ठीक। अच्छा माताराम, आप कौन से जाति के हो? हमन सरनेम क्या लिखो, सरनेम? हमर सरनेम ला लिख ले। हाँ। हमन सागरो लिख देथन, कश्यपो लिख देथन, लेकिन कुर्मी जाति के हैं। इसमें कुर्मी लिख दूं क्या? हाँ, लिख दे। सरनेम क्या लिखते हो, उप सरनेम? हमन कुर्मी लिखथन। कुर्मी। हाँ। और उधर सरनेम क्या लिखते हो, चंद्राकर? हमन ह? हाँ। अब कई ठन लिख देथन। गफेले लिखबो। बुधाना बाई। गफेला नहीं रे, गफेले रे। ए कोटवार, उसका जाति है, सरनेम है। जाति कुर्मी इसका। लप लप मारत थे कोटवार भड़ुआ। अच्छा, आपका उम्र कितना है माताराम? मोर उमर 85। 85? हाँ। जानते हो 85? जानथा। कितने बोलते हैं? ओ काय 8 5 ला कहिथे दादा। लगता है बुड्ढी पढ़ी लिखी अच्छा। पढ़े हँव बेटा, ये हूँ मैं। बुधाना बाई। उम्र 85 वर्ष, ग्राम विजय तरई। हाँ। तहसील कहाँ पड़ता है? मुंगेली? हमर हा मुंगेली पड़थे। तहसील मुंगेली। हाँ। जिला भी मुंगेली है? जिला मुंगेली है। चलो ठीक। थाना फतेहपुर है। अच्छा, आपका नतनी कहाँ से चोरी हुई? घर से है कि बाहर से? नतनी ला पूछे दादा। सन, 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 पानी आवा। ए कोटवार, इधर आओ, इधर। ये सन, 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 सन क्या? इधर आओ। मैं तुम्हारे साथ में हूं, मेरा ताकत देगा करके तुम भी इधर भागते हो, कैसे? नहीं तो आप क्यों भागे यहां से? आपको रहना चाहिए, आप मेरा अच्छा माताराम, ये आपका जन्म, ये पूछा हूं मैं कितना उम्र से है, तो सन सन क्या बोलते हो? का पूछे हा दादा? उम्र कितना है आपका? उम्र ला पूछे हा। हाँ, कितने साल के हो आप? 85 के कभी चल लिखवाए हँव। 85 वर्ष। और आपके बाल बच्चे कितने हैं? बेटी बेटा है, नहीं है? अब बेटी बेटा रहिसे। हाँ। सब वो ससुराल ले आगे रही, चल दे रही। अच्छा, यहाँ थाना बेटी बेटा भगवान घर नहीं लिखाए रहिसे। हाँ, हाँ। उमन दुनिया ले गई त गई, डोकरो मोर चल दी दुनिया ले। अब देखो माताराम, संसार में आना जाना लगा रहता है, है नहीं? जिसका जितना उम्र रहता है संसार में जीने का, उतना दिन रहते हैं। अच्छा, ये बताओ आप, चोरी क्या चीज हुआ है आपका? नतनीन के चोरी होए हे। नतनीन के चोरी हुआ है? नाती दमांद धर के भाग गए भड़ुआ। खाना खाई है, नहीं खाई आज? मैं? हाँ। 3 दिन हो गए खाए हैं, पचत नहीं। कुछ नशा करती है क्या? नहीं करा। तो फिर कैसे बता रही है नतनीन को नाती दमांद ले गया करके? नतनी ला नाती दमांद हा सन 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 करत रहे नंदिया हा। अच्छा। त डोंगा नहकाय बर बलाए। कहाँ जा रही थी अपने गांव से? कौन से गांव जा रही थी? मैं जात रहे लइका के ममा गांव। अच्छा, नतनीन के? हाँ। हाँ। सन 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 पूरा एकदम डोंगा वाले ल बलाए। अच्छा। नहका देते रे बाबू डोंगा वाले कहिके। अच्छा, उसका मामा गांव खिरसाली है क्या? भइगे, भइगे, जान डरे। है ना? हाँ। तो नतनी जो है डोंगा से पार कर रही थी गंगा माँ, है ना? अब मोला कहिथे, अच्छा। तैं सियान आदमी परथस दाई। हाँ। ज्यादा झेलार मारही त गिर जाबे। अच्छा। अउ तरी डहर बोजा जाबे, वो नहीं बांचबे कहि दिस, भल ला भल जाने का साला चीज हँव कहिके लालच। कौन बोली आपके नतनीन? डोंगा वाले हे कहि। अच्छा, डोंगा वाला, डोंगहार जो है ना। मैं नहीं गे, नतनी ल ले गए। हाँ। ओ पर गई तहाँ आबे नहीं करी दादा, नतनी ल धर के भाग गए। अच्छा। अब मोला कहिथे डोकरी दाई, हाँ। टाटा, बाय बाय, नमस्ते, अइसने तो बने फंसथे, अइसे कहिथे। कौन बोल रही थी नतनीन आपके? नाती दमांद बोली। नाती दमांद। कहाँ बोली? अच्छा, नाती दमांद का नाम जानते हो क्या? उसका नाम ही है वैसे ही। का नाती दमांद नावे बताई दादा। नाती दमांद। अच्छा, उसका रंग कैसा है? रंग हा गोरा हवय। गोरा रंग। बने ऊंच पुर हे। कपड़ा कौन सा रंग के पहनी है? आय? कपड़ा कौन से रंग के पहनी है वो? बाल कितना बड़ा है? हाइट कितना है नाती दमांद का? अब ओतेक ला मैं कैसे फोर फोर के बताऊं, 5.5 फीट 3 इंच हे कहिके। हाँ, तो भाई बताना पड़ेगा, थाना में वैसे रहता है। लगभग, लगभग। हाँ। वाह, अभी का कहना, आपको खड़ा करना पड़ेगा आसपास। इतना बड़ा था हाइट में? नहीं है, नहीं है, ज्यादा उम्र के नहीं है बाबू। हाइट में इतना बड़ा, ये कोटवार इतना बड़ा। ये हटे ओकर बाजू में दब जाए रावण। ये वो एमा का कहिथे हम रखे रहे तैसे। ये सुअर गोड़िया है का? हाँ। छोटे काठी है। नहीं, ये बाबू है ना, हाँ। ओकर ले छोटे है, वो बने हवय। हाइट 6 फीट था, ऊंच? नहीं है, नहीं है। 7 इंच। 5-7। 5 फीट 7 इंच है ना? हाँ, हाँ, वइसने होही लगथे। रंग उसका काला है? नहीं, ये गोरिया हे, पक पक ले गोरिया। बाल बड़ा है कि छोटा है उसका बाल? बाल ह बड़े बड़े, करिया करिया। कौन कलर के शर्ट पहना था? Full pant shirt? ये तो अइसने कलर के दिखिस हे मोला ओतका बेर। हरा रंग का शर्ट? अब बताए बता देती त तोर मेर कहाँ आतेंव, मैं उहें जातेंव। हाँ। अच्छा सुनो ना। हाँ। आपका रिपोर्ट हो गया। मैं कोटवार को बता देता हूँ कि जैसे ही इधर से आएंगे, हाँ। आपके नाती दमांद, ठीक है, मैं तत्काल आपको खबर करूंगा। ठीक दादा, मैं जावत हँव। रुको रुको बुधाना बाई, एक बार और मिला लेता हूँ आपके नाम को। मिला, मिला। श्रीमती बुधाना बाई, पति का नाम बुधारी, बुधारी डोकरा। बुधारी डोकरा, उम्र 85 वर्ष, हाँ। ग्राम बीजा तरई, हाँ। तहसील मुंगेली, जिला मुंगेली। मुंगेली। और आपका सरनेम है, कुर्मी, कुर्मी गबेल। कुर्मी? हाँ। गबेल, चलो ठीक है। ठीक है माताराम। अब बेटी के नाम अनिशा लिखना। अच्छा उसका, हाँ, आपके नतनीन के क्या नाम था? जेकर चोरी होय तेला भुला गे लिखे ला। नहीं नहीं, मैं ना, माताराम, आपको देख के मेरे को इतना दया आ रहा, अब क्या बताऊं मैं। इतना उम्र में इसका नातनी चोरी हो गया है। ए दे बेटा, ए दे साहब लोग, हाँ, कुछ नहीं। ए! कोटवार, इसको समझाओ, रोगहा बोलती है। अरे उसको बोलो ना, दरोगा, इंस्पेक्टर, टीआई बोलते हैं करके। हाँ, साहेब इंस्पेक्टर। हाँ, ऐसी बोलते हैं। बाबू इंस्पेक्टर। हाँ, हाँ। बताओ आपके नतनीन का नाम, क्या नाम है? अनीशा, वो भी चंद्राकर कुर्मी है। बता, मोर नतनीन ह मोरे कस नहीं रही कइसे? गभेल। अनीशा बाई गभेल, चलो ठीक है। उम्र कितना है इसका? हाँ। 17 साल 6 महीना 6 घंटा 6 मिनट 6 सेकंड बराबर में चलत हे टनाटन। एक कोटवार। 17 साल 6 महीना 6 दिन 6 घंटा 6 मिनट 6 सेकंड बराबर में चलत फटाफट रे। जितना आप बता रही हो ना, कंप्यूटर भी काम नहीं करेगी, इतना रफ्तार से बता रही हो। धीरे बताओगे तब नाम लिखूंगा मैं। 17 साल। रुक जाओ अभी। 17 साल। 6 महीना। 6 महीना। 6 दिन। 6 दिन। 6 घंटा। 6 घंटा। 6 मिनट 6 सेकंड बराबर। 6 मिनट 6 सेकंड बराबर। माताराम, आप वो कौन शास्त्र पढ़ी हो क्या? मैं? हाँ। मैं 1912 में पढ़े। नहीं, इतना रफ्तार से आप नाम बता रही हो अपने नतनीन का, लगता है मेरे को। समय महात्मा गांधी गोली खाय, तेन समय मैं दवाई लगाय ल गे रहेंव, नीम पत्ता धर के। माताराम। काय दादा? देखो कोटवार। साहेब। सुनो ना, इसमें क्या होता है, जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई। इसके ऊपर परमात्मा कृपा है, भगवान की कृपा है, इसलिए ना माताराम जी रही है। जात हँव दादा। हाँ, ठीक है माताराम। ए बेटा कोटवार, मोर नतनीन मिल जाए ना। आपको जैसे पता लगेगा ना, तो आप तत्काल बताना सूचना, ठीक है? हाँ, ठीक। तुरंत बताहूँ डोकरी, चलो तुरंत वो। सर। हाँ कोटवार, और कोई थोड़ी आए थे थाना में। अरे, एक ठा केस भुला गे सर। इसको उठाओ, सुधार सिंह को। अच्छा, और कौन आए थे थाना में लिखाने के लिए रिपोर्ट? वो आय रिहिस धोबनीन सर। धोबनीन भी आई थी क्या? अरे धोबनीन आय रिहिस सर, मंगल सिंह डाकू ओखर पूरा लूट के लेगे सर। उसके कपड़े को? अरे। कोटवार, देखो, मंगल सिंह डाकू बहुत बड़ा डाकू है। वो पूरे क्षेत्र में, पूरा राज्य में उसका नाम शोर है। उसको ना बड़े बड़े जो है आदमी जो उसको डरते हैं मंगल सिंह डाकू को, तो थोड़ा सा देख के रहना है आपको, ठीक है? और वो जैसे ही आएगी ना बरेठिन जो है कपड़ा धोने वाली, तत्काल मेरे को सूचना करना, ठीक है? वो तत्काल मैं करहूँ आप ला सर। तुरंत बताना मेरे को, मैं यहीं बैठा हूँ, ठीक है? ठीक है सर, ठीक है। हाँ। जा पता कर कोटवार को। ले, ओतका बेरा आय रिहिसे वो टूरी, धोबनीन टूरी हा, कोटवार ददा, डाकू पूरा लूट के ले गे कहिके। तोला सूचना दे देथंव ददा, अइसे किहिसे। अब जब थानेदार अइसे टूरी पता नइ हे, देख ले। अरे आना चाहिए ओला, पूरा जमाबंदी थाना में होही। मैं थोड़े लिखवाहूँ, अपन साल तो अपलापन ह करही, का होहे, का चोरी, का नहीं तेन ला। अरे हाँ तो। ये जीव के रात में तिरंगा लहर लहर लहराना है। भारत के लाल बचाना है। सुनो सुनो संगवारी, भारत के लाज बचाना है। नमस्कार सर। नमस्ते, नमस्ते। मेरा भी सामान चोरी हो गया है। अच्छा, कोटवार थोड़ी देर पहले बताया था मेरे को। हाँ। कैसे कोटवार? ठीक है। देखो, महिला जो है 33% आरक्षण सरकार इनको दिए हैं और ये बढ़िया पढ़े लिखे हैं। अच्छा, आप ही हैं क्या? कौन थर्रा गया? अच्छा, क्या नाम है आपका? मेरा नाम कमला। पूरा कपड़ा ले गई? कपड़ा पूरा चोरी हो गया मेरा। कमला, आपका शादी हो गया है? जी सर। क्या नाम पति का? संतोष। संतोष। सरनेम क्या लिखते हैं? हम लोग धोबी हैं जी। निर्मलकर। गुड। हाँ। निर्मलकर। आपके गांव का क्या नाम है? गांव का नाम? मैं तो पोड़ी में रहती हूँ। पोड़ी, तहसील बोड़ला, जिला कबीरधाम, है ना? हाँ। चलो ठीक है। अच्छा, आपका चोरी क्या चीज हुआ है सामान? हाँ सर, मेरा कपड़ा। कपड़ा में फुल पैंट है, शर्ट है, क्या है? फुल पैंट, शर्ट, साड़ी, ब्लाउज, लहंगा। फुल पैंट है, शर्ट है, साड़ी है, ब्लाउज है। चड्डी घला दे रहे हैं सर, मोर चड्डी घला दे। कब तक के मिल जाएगा सर? ऐसा है, मैं भी पूरे स्टाफ को बता दिया हूँ, अगर चोर चोरी करके ले गया है तो पूरे आसपास थाना नाकाबंदी करवा दिया हूँ मैं। ठीक है, इधर भोरमदेव, इधर बोड़ला, इधर पोड़ी, कवर्धा, लोहारा नाका, ठीक है, सब तरफ पूरे मैं आरक्षक को बता दिया हूँ कि बैरियर में सब चेकिंग करेंगे सामान को, है ना। और इसको भी बता दिया, मेरा कोटवार जो है, जानते हो कोटवार को? कमला। हाँ। काले मिल जाही हमला। ठीक है कमला, आपको सामान मिल जाएगा, ठीक है? कमला, हाँ। काल मिल जाही हमला। नमस्ते। बिंदास रह। सुनथस, मैं दाई ला आवाज करत हूँ। ले त चिल्लाता। हैं? हाँ। दाई, ए दाई ओ! हाँ, चल, सुनत हे? छोड़ देगा। नहीं आथे ना? हाँ, हाँ। ले चल। कहाँ जाबो? आई? घर पर। आग लगाओ, मन घर भीतरी। दाई। मोला अइसे लगथे बहिनी, मोर लइका आगे का ओ, दाई दाई कहिथे, दरवाजा ल खोल के देखा ओ। तोला काहे चीज के संसो हवय? दाई। आय? पाँव परत हवं। आनंद रह बेटा। तोला काहे चीज के संसो हवय? हाथ तो लाओ, लइका मन आगे त कइसे करबे? दिन रात खटिया टोरत हस। पानी मोला मत दे। मोर दोस्त आय तेला दे। कोन दोस्त आहे गा? उठा पहले। लाए हो, वो अपन जवरिया मितान तन बदे हो भाई। दाई, ये पाँव पर लेबे। कुछु मत दे। ए, मोर दोस्त हे, पानी दे। पानी ला तो दे। ए बेटी, पानी बोलत होली। आनंद रह बेटी, अइसने बहू महू ल मिलतिस ओ, आगी कीरा सन दिखत हे वो। ले, हाथ गोड़ ला धो, बेटी, चल घर पर। ए, दी में धो। का रूप दे भगवान ह वो। आ तो। दद्दू। दाई, आ घर पर हो। दाई। काय गा? एखर संग हमन कमात रहेन उहाँ दिल्ली में। कस बेटा? हाँ। मैं हाँ, आज दूसर आदमी कहत रहे बेटा, ए काखर लइका हे बेटा, काखर बेटी हे, आय? मैं एला होत सुबह छोड़ दूँ अभी। त तोर बाबू ल जानथस, कतका टेंशन वाले, हाँ? एक तो अपन फांसी लग जाही त मोला लगा दिही, आय? देखत हस हमर खानदान ला, कइसन टाइप के चलत हे बेटा। अमरा देबे, काखर बहू बेटी बेटा। बाबू। फेर अइसने बहू लाबो बेटा। बाबू ऊपर न जरा भी आँच नहीं आवे। हाँ बेटा। थोड़ा सा समय मोला दे, 1 घंटा, आधा घंटा, फिर मैं एला ना, हाँ। जेकर बेटी, हाँ बेटा। ओला तुरंत मैं पहुँचा के आ जाऊँगा। लइका काखर आय रे? मैं तोर हवं। हाँ। ए सर, ए पता करो का सर, जाओ घर में ओखर, जाओ। हाँ, करो, जाओ, पता करो। उसके घर में जाओ, पता करके आओ। ए! नदिया के तीर अमा नदिया के तीर अमा तै आबे, आबे वो, नदिया के तीर अमा। आबे, आबे गोरी वो, मोर मयारू रानी, नदिया के तीर अमा। यही आय। ए दद्दू! दुर्रे, ए साले करिया कुकुर ला कतको मार, बंडा हे, पूछी उछी नहीं हे। हाँ। ए कितनो मार साले, जब भी आही दे सुबह टाइम हमरे दुआरी में आही। देख मुलझुल फूल हमर घर में पहुंच गे। दुर्रे, साले बंडवा। अभी पता चल जाही बेटा, आगी मत लगा रे। दद्दू। ये आवाज ह कोटवार कका सन लगत हे, पता कर लेना चाहिए। या कका, पाँव परत हंव गोई। खुशी रह बेटा, खुशी रह। बढ़िया कका। अब बने बने हो त होगा। अब काकी मन गा? हवय घर म। घरे म हवय? हवय, हवय। वो मन ले रहिते, चाय पी ले रहितिन, चल दे रहितिन घर। अरे, बाद में आ जाहूँ किहिस हे बेटा। अइसे हे? एक ठे बात रहिसे दद्दू। का बात हे कका? अरे कुछ अनर्थ हो गे होही बेटा, मोर मेर आपसी बात हे। हाँ, हाँ, ले बता ना, देख, बाप अउ बेटा। थानादार आप ला बुलाए हे बेटा। मोला? हाँ, हाँ। कैसे बाप कका? कुछ गलती थोड़े करे हे बेटा ते ह। अरे गलती वही करे हवन गा, बोला तो हमन लिखवा का करे हुआ थाना म त नहीं रहे, त छुट्टी में रहे वो दिन। हाँ, थानादार दरोगा साहब मोला भेजे हे। हाँ, ओ काकी के देह असकट रहिसे। हाँ। हाँ। तभे बताई तोर काकी ह। हाँ। तै नहीं रहे हस गा कोटवार। हाँ। आय रहिसे लइका ह। मैं कहें त काबर अतेक रिक्स ले हवे वो कहें। थानादार मोला चमकाथे ददा बुलाथे चल। त मही बस जांव के निशा ल तक धरा। दोनों जाहा मोर बाप। तोर बहुओ ल धर ला। चल, चल, चल। निशा, सुन ना, दाई, हमन आवत हन थाना ले। ले चल। कोन आहे? कका आहे। आई? कोटवार कका। हाँ। पाँव पर ले पहले। दाई, हमन थोड़ा से आवत कस हन। बेटा? ओए। ओ नोनी ल अमराए जात हस? हाँ, बस छोड़ के आवत हाँ, हन। ले जा बेटा। चल कका, चल तो छोड़ के आ जावा। हाँ कका, थाना पहुंच गए। पहुंच गेन दद्दो। हेलो, कैसे कोटवार? आगे सर। पहुंच गए उन लोग? पहुंच गए। मेरा सुधार सिंह कहाँ है? लाओ पहले। अच्छा। सर, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कैसे कोटवार? ना सर। हाँ? मैं का कहत रहे हंव? बताओ। दोनों ल बैठार के रख। हाँ। अब डोकरी ह चिन्ही बलात हमें ह। नहीं, उसको भी बुला लो, लेकिन पहले ये जो लड़का है ना, का सही का लबारी तेला? इससे बात करो पहले, इसको बोलना 20,000 पैसा लगेगा करके, बगैर पैसा के नहीं छूटेगा, दोनों को अंदर कर दूंगा मैं, लड़की को, लड़का को, ठीक है? आपसी काम ला बनाए। आपसे जा बताओ, 20,000 लगेगा, बताओ पहले जल्दी। दद्दो। हाँ कका। साहब ह लंबा चौड़ा बतात रहिस बेटा। कतेक बतात रहिस हे? वो 30,000 बतात रहिस हे। 30,000 बतात रहिस हे? काम ला ही में रफा दफा कर देबो, आगे केस ला नहीं बढ़ान। 30,000 मांग लेबे, कोटवार कहत रहिस हे। मैं आवत हंव 2 मिनट। निशा, अरे वो तो थानादार ह 30,000 मांगत हे, कैसे करंव? हम तो महाराज जी, हाँ, आए, और माने ल पड़ही। खैर, पैसा कोई बात नहीं कहि दे, है ना भाई? अरे जान है तो जहान है कहि दे, कम करवा लेथंव 10-20 हजार। डोकरी के नकमर्दी कर दी, देखे, टूरी कका। इतना ही है। कका, कका। हाँ। 20 ले लेन गा। बनही कि नहीं? एक काम कर ले बेटा, 5 ला मैं साहब ला बोल दूँ, 5 ला कम कर दी। अच्छा, तैं ह। 25 कर दे, 25। अउ 5 ला छोड़ ना कका, तो वो मोर बात मानही थानादार ह। हाँ, ले बोल के देख, 20 लिही त। ना सर। कैसे जी? 15 कहत हे, त कैसे करहो आप? कौन 15 बोल रहा है? दद्दो। देखो, लड़का मेरे को सीधा साधा लग रहा था स्वभाव से, और तुम उसको कैसे कम कर रहे हो पैसा? 30,000 बोला हूँ मैं। मैं तो बोले हंव सर, तोर कहे से पहले अब 5,000 ला बढ़ा दे। देखो, बीच में तुम दलाली थोड़ी मार रहे हो ना। अब वो काम जिंदगी में नहीं करे हैं सर। नहीं, वो तो तुम्हारे व्यवहार से पता चल रहा है। हाँ। देखो, लड़के को बुलाओ भला, 25 बोलो उनको, 25 बुलाओ। हाँ सर। अच्छा, ये बताओ। हाँ सर। पहले आप अपना हुलिया बता दो। कोटवार आपको बता दिया फीस के लिए ना, कितना बताया है? ए, कैसे कर रहे हो हाथ को? एला शॉर्टकट में बता दे, कहत हंव सर। हाँ, ठीक है, मैं पूछ रहा हूँ उनसे। सर, वो 25 बोलत हे। कितना? 25। कैसे कोटवार? आखिरी में 20 बोल दिए, 5 किसके लिए ले रहे तुम? नहीं सर। हाँ। वो टूरी के अस ला अउ टोरना हे। टूरी नहीं बोलते उसको, उसका नाम अनीसा है, ठीक है? हैं? एक काम करो, कोटवार कितना बताया है? हाँ सर। कितना बताया है? 20 बताए सर, गरीब आदमी है, और कुछ ले दे के काम ला रफा दफा करो सर। चलो ठीक है, आपके साथ में आपके माता पिता कोई है घर में और? हाँ, माँ बाप ही है। लड़की के पक्ष में कौन है इसके? बुलाओ इधर उसको, बुलाओ इधर। निशा, सर बुलावत हे। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। क्या नाम है आपका? अनीसा। कहाँ रहती हो? मैं नहीं है सर, मैं नहीं। क्या चीज है? मतलब पैसा कौड़ी की लेन देन इन्हीं की चलती है? सब। पूरा। क्या नाम बताया आपका? अनीसा सर। अनीसा। अच्छा अनीसा, आपका उम्र कितना है? मेरा उम्र अभी सर हाँ? ज्यादा नहीं, 18 हो गया। 18। कानून के हिसाब से आपका तो उम्र हो गया है। तुम्हारा कितना है जी? दद्दू। चलो ठीक है, आपके साथ में और कौन रहती है? आपके माता पिता? मोर डोकरी दाई रहिथे। डोकरी दाई? त? मतलब दादी आपके? हाँ। कहाँ है आपकी दादी? नहीं जानों मैं कहाँ हे तेन ला। देखो, आपके मायके पक्ष से आपका दादी आएगा तब मैं आपको छोड़ूंगा, और तुम्हारा माता पिता है कोई, परिवार, भाई बहन, बुलाओ उनको। और मैं जो बोला हूँ उसको, ठीक है, लड़की को मत बताना उसके लिए। आपसे फोन पे नहीं, नकदी होना चाहिए मेरे को। सर। हाँ? डोकरी बुला लो का बुधाना? बुला लो उसको, बुला लो, बुधाना को बुलाओ। डोकरी दाई वो! बुलाओ, बुलाओ। बुधाना डोकरी दाई, ए बुधाना डोकरी दाई, आ ना, आ ना। ले ठीक है, मैं इधर दाई ल बुला के लात हूँ। जा, ले आओ, जा, जल्दी जा। बुला लो। दाई ओ, दाई। काय बेटा? अब बाबू कहाँ है वो? आए दे हवय घरे में गा। वो थोड़ा सा थाना बुलावत कुछ काम से। बस बेटा, काबर थाना बुलाथे गा? पता नहीं, मैं नइ जानों, बाबू ल छोड़ने चलता ही नहीं। धुन बुला लेथों गा। पूछ ले। कसो? मैं आवत हूँ, कह दे। आए दे दद्दू हा एक ठन केस ले आहे। का जे? थाना में बुलाथे कथे। कोन ला? तोला मोला ओ। अब मैं का कहिके भेजे हंव ओला? आई बढ़िया कमाबे बेटा, अइसे कहिके भेजे हस। त ते महतारी बेटा निपटो। नहीं बाबू, वो केस वाले बात नहीं है गा, थोड़ा थाना में बुलाथे, अम्मा हाँ, ले त तो चलौकी ले लेग ना, वही जानही सब ला। बेटा, नहीं जावा, झन जावा, तोर दाई निपट, चल अपन जाबो। मइके लानहूं कहे ना, वही जावय। हाँ, चल त। चल ओ डोकरी। चल दाई, चल। चल आ तो। ले जल्दी आ तो। कैसे कोटवार? बुधाना बाई आ गई? जल्दी बुलाओ, मेरे को रायपुर जाना है मीटिंग में, समय हो रहा है, जल्दी बुलाओ। चारों मुड़ा ले। घानी कस बइला फंदा गे विधाता, चारों मुड़ा ले घेरा गे। ये सुख बर मैं तो बिहाव, अपन हाथ म घाव करेंव, घाव करेंव, अपन हाथ म घाव। घानी कस बइला फंदा गे विधाता, चारों मुड़ा ले घेरा गे। घानी कस बइला फंदा गे विधाता, चारों मुड़ा ले घेरा गे। दद्दो। हाँ तो का बोल? कस गा? दाई। तोर गोड़ ह टूटही, माँ कसम नइ बाँचस। न दद्दो, जेन डोकरी दाई ह रही तेला चिन्हे हस बाबू? हाँ, ओ डोकरी दाई ल जानत हँव मैं, चिन्हत हँव। जानत हस ना? हाँ। वो सियान आदमी तोला भले नइ चिन्ही। हाँ, लेकिन मैं चिन्ह डरे हँव। चिन्ह डरबे ना? हाँ। आवाज दे भला डोकरी आथे कि नहीं ते। ए डोकरी दाई वो! डोकरी दाई! को जनी रे दादा, कोन चिल्लावत हे रे? काय रे? या डोकरी दाई, पाँव परत हँव। खुश रह, खुश रह, खुश रह। ए बेटा, तैं नाती दमाद का रे? हाँ बूढ़ी सास, पाँव परत हँव। खुश रह, खुश रह, मोर नतनी ला दे देते बेटा। दाई थोरकन आ ना, मैं जाबो एक जगह, उहें रखे हँव। ए दे साहब। ए नाती दमाद हे दादा। अच्छा, यही नाती दमाद है ना? हाँ, नाती दमाद ही है। देखो माताराम, हाँ। आपका जो नाती दमाद है ना, हाँ। और ये क्या नाम है आपका? झूलाराम। झूलाराम। हाँ, झूलाराम उर्फ दद्दू। ते मोला दद्दू के नाम से ना? देखो माताराम, आपके नतनीन और ये दद्दू का जो मनपसंद कहा जाए, हाँ। है नी? दोनों का मनपसंद, ये जो है मेरी जो है शादी किए हैं और दोनों का मनपसंद है। इसमें एक कहावत है, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी। नहीं दादा। आपके नतनीन और लड़के का मनपसंद हो गया है और दोनों ही एक समाज के हो ना? हाँ, हाँ। नहीं, वो माताराम से पैसे नहीं लेना है। ये लोग जवान अभी, अनिशा से पूछो ना। यार, बड़े ललचाय हे। तो मैं चाह रहा हूं माताराम कि लड़की लड़का के यही दोनों का जयमाला कर देते हैं, क्योंकि दोनों एक समाज के हैं। त कइसे जयमाला कर दूं दादा, मोर लइका के बिहाव हो गे हे, वो गौंटिया घर दे डरे हे। शादी हो गया है? या। देखो माताराम। मोर नाती दमाद हे, काला बताहूं। ये तो आपका नाती दमाद है ना? सर। हाँ? वो गौंटिया बोलत हे, ओखर नाम ला तो पूछो कम से कम। इधर आओ। कोटवार इधर आओ, अनिशा इधर आओ, आप भी आओ। सीधा खड़ो, सीधा। आप उधर अनिशा के बगल में। निशा, ए निशा। देखो, हाँ। अगर अनिशा आपको चाहती है या आपसे शादी करी है, है नी? आप पूछ लीजिए सर। उसका बयान सही माना जाएगा लड़की का। हाँ, उसी का माना। अगर अनिशा कबूल देगी कि मेरे को, मतलब, स्वीकार है, मैं दद्दू को पति मानना चाहता हूँ। हाँ सर। है ना? हाँ। तो आपका पति है। कैसे अनिशा? टावर में, टावर में। मोला कहाँ पूछही वो? हेलो। का डोकरी दाई? हाँ, डोकरी दाई बने थे वो। Hello, hello. कैसे दद्दू, झूलाराम? ना डोकरी दाई, डोकरी दाई, अब ले ते जियत हस। मैं तोला मर गिस होही नदिया म बुड़ के कहां वो। मतलब अनिशा, संग म रही हंव से कह दे। वो सियाना आदमी है, उसका बात सुन लो, ठीक है? हाँ। अच्छा दद्दू, तुम बताओ, लड़की तुमको पसंद है ना? हाँ सर। कैसे कोटवार? लड़की लड़का दोनों मनपसंद है और उनके दादी को पूछ लो क्या है, दादी तो बहुत खुशी हो रही है। एक ठो पकड़ो आप। ए, पागल हो गई क्या? अरे, उसको दो, लड़की लड़के को दो, वहां जयमाला करेगी। कोटवार के गला में डाल रही है। इधर, इधर, इधर। चालू है। अरे, अरे, उन लोग डालेंगे दूसरे गले में, इधर आओ। आप, नहीं, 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 आप उनको आशीर्वाद देंगे, इधर आओ। मैं कहत रहेंव, मोरे गला म डारही, दूनों झन के जयमाला होही कहत रहेंव। यही जयमाला कर देते हैं शादी एक। कृपया आदरणीय चेंजर मास्टर, विवाह वाला एक म्यूजिक ले देंगे, क्योंकि दोनों लड़की लड़का की शादी हो रही है। ऐसे? हाँ। लेवा बेटी बेटा हो, दूनों। सुनो ना। हाँ। घर में वो डारी, बुला लो ना। घर में वो डारी। अच्छा, ए दद्दू, तुम्हारी मम्मी कहाँ है? दाई, बुलाओ, उसको भी बुलाओ। काती बर हस ओ? हार्ट अटैक मत हो, ओती बर आ, अइसे घूम के। ए बेटा, ए तोरे दाई ए रे। दाई हो। या चांदी। या, नहीं चिन्हता मोला? नहीं चिन्हता। हमें बुढ़ाना डोकरी। हई, तही या बुढ़ाना डोकरी। नान नान के लइका मन के। एक बार, अरे, इसको पकड़ो। डोकरी खाड़ा बड़ा मजबूत लगत आई, कड़कड़ ले लगत हे, बने बने रहे। एक नंबर टनाटन रहे, का करबे? हाँ, हाँ। ए बाबू ही लइका हे। हाँ, मोरे लइका हे। साहब। हाँ, हाँ, दादी। मोरे दमांद लइका हे। अच्छा, यही लड़का है ना? हाँ। तो आपको पसंद नहीं लड़का? या, मोला तो मन फसफसावत ले पसंद। चलो, अच्छी बढ़िया बात है। चलो, अनिशा, आबे शिव मंदिर में सांझ के, आबे शिव मंदिर में सांझ के, तन ल श्रृंगारे, तन ल श्रृंगारे अपने मोला जान के। लाल सिंदूर भरिया रानी वो तोर मांग में। चलो, कोटवार। खुशी है, खुशी। अरे लाल सिंदूर भरिया रानी वो तोर मांग में, लाल सिंदूर भरिया रानी वो तोर मांग में। लाल सिंदूर भरिया रानी वो तोर मांग में, लाल सिंदूर भरिया रानी वो तोर मांग में। अनिशा। दाई, पाँव परत हवं। ए अनिशा, बेटी मन ना महतारी कोरा में अमात ले रहिथे, है ना? तैं ससुराल जात हस, अपन सास ससुर के बढ़िया सेवा करबे, पति के सेवा करबे, है ना? अउ अच्छा से रहिबे वहाँ, माँ बाप के नाम रोशन करबे। दद्दू झूलाराम, मैं तहूँ ल कहत हँव। हाँ सर। है ना? बढ़िया माता पिता के सेवा करबे। अउ ये तोर घर में अपन परिवार ला छोड़ के आज तोर घर में जात हे। हाँ सर। है ना? हाँ। जीवन में बढ़िया अपन छत्र छाया में रखबे अउ सदा सुखी सुखी जीवन यापन करबे। जिंदगी में जैसे भी मोर शक्ति के दे, हाँ झूलाराम। वो प्रकार से एला सुख दूँ। वो तोर आधा अंग के मालिक हे, हाँ सर। है नी? हाँ। तो सुंदर अपन जीवन यापन करिहो। हाँ। अउ जतका भी हमर समाज बैठे हो, ग्राम बागुटोला के हमर हाँ। दाई मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, बहिनी मन ला, हमर नकल में अगर कुछ त्रुटि होगिस होही, हमर ये कलाकार बहिनी मन से मया के अचरा परिवार, भोरमदेव खिरसाली परिवार के ओर से तो अपन बेटा समझ करके, बेटी समझ के क्षमा करिहो। आप सब झन सादर प्रणाम हे, शत शत नमन हे, सादर साहेब बंदगी हे। हाँ, पता ना। इही ल कथे सर। बता न कोटवार। हैं? चार दिन के चटक चंदैनी अउ अंधियारी रात कथे। रात हे। का ठिकाना हे? हाँ। इही ल कथे। मया के कुरिया बना के। अच्छा। मया के कुरिया बना के। आगी झन लगा, दगा दे के गिर। दगा दे के जिनगी मा आगी झन लगा। ए, मया के कुरिया बना के झन लगा। दगा दे के जिनगी मा आगी झन लगा। चल संगी जुर मिल कमाबो गा, करम खुल गे, पखरा।